देव तुझे कडाप हांव तुका शरणा येता सर्वेस्परा हांव तुजो मोग करता सर्वेस्परा हांव तुजो मोग करता मुझे बोड सर्वेस्परा हांव तुजो मोग करता हालेलुया Psalm chapter 130 verse 1 and 2 Psalm chapter 130 verse 1 and 2 दोन्ही हात आमच्या परत वयर मारया दोन्ही हात नीट वयर मारया खंयच्याय कॉन्शर असा खंय असा जाफरो आम्ही जण एकले त्या सम्या बोलो मारया आणि म्हणया ओडता गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता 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 सम्या ऐक म्हजो ताळो सम्या ऐक म्हजो ताळो म्हज्या अपराणेच्या ताळ्याक म्हज्या विणणेच्या ताळ्याक तुझे कांचीन देव तुझे कांचीन देव गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गोडायता सर्वेस्परा गोडायता सर्वेस्परा हजारो लोक आम्ही सांगता म्हणला वडता म्हण्या गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता देवाच्या दरबार माग्या वेळा गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता सम्या ऐक म्हजो ताळो कामना ऐक म्हजो ताळो रिणात आसा ऐक म्हजो ताळो आज वायट सवयत आसा ऐक म्हजो ताळो आज म्हजो ताळो ऐक जेजू हजारो लोकांच्या वांगडा म्हजो एक ताळो ऐकून घे ऐक म्हणा ओळखता म्हणया गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गोडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता सम्या ऐक म्हजो ताळो विशेष आराधनाच्या वेळा आमची काळज जमाना जेजू मुखार उभारया एकडी दोळे धापया हात आमच्या काळजात धरले आता ह्या जगान मागला सगळं आमच्या पातका बक्षाने मेळचे तर मागोंक सांगा हरी कितें आमच्या जिवितांत आजुनी मेळ्यापण आसा जेजू पयस कर कित्याक तो कापरडा बंदकणी नमक सुटकाला बेचेसो एक निर्मळ काळीज आज म्हाका रचून दी एक नवो तीर आत्मा आज म्हजे भितर घाल म्हणून मागया आमचे काळीज आमचे मौन आमचे जिवीत संपूर्ण त्या सम्याचेर समर्पित करया ह्या 3 ते 5 ह्या आराधनांत जेजू आमच्या मध्ये आसतना ताणें आपोडचो वेळ तो जावन आसा ताणें हात लायनचो वेळ तो जावन आसा वायटांतल्यान सुटका जोड दिवचो वेळ जावन आसा कितले बाबणी तुमचे पासपोर्ट घेवन ह्या सुवातेर आयलात डॉक्टरान दिल्ली पेपर आसतना ह्या सुवातेर आयलात थोडी बावणी टॅबलेट्स घेवन तुमी ह्या सुवातेर आयलात सम्या म्हाका सुटका जाय म्हणून रिपोर्ट तुमचो रॉंग आसा फायलत घेवन ह्या सुवातेर आयलात आज जेजूस तुमची वाट उक्ते करतलो कितकं वखदां खावन खावन पुरो जावन वखदाची पोटलीच घेवन ह्या सुवातेर तुमी आयलात जावं आज म्हणी जेजू ह्या पिडेंतान वखदांतल्यान म्हाका सुटका लाभून दी म्हणून ह्या सुवातेर तुमी आयलात जावं तो जेजू खंडीत जावन तुमच्या हर एकल्याची काळ जमानाची चिन्ह
ताका कळीत आसा. जण एकले आराधन करूंक आमी जाता जाल्यार दिमी घालया, नाच जाल्यार आमी उबा रावया आनी ते जेजू स्वागत करया आनी म्हणया वेळा. जेजू मोगाळा आराधन तुका, जेजू दयाळा आराधन तुका, जेजू सागोरा हे सडवंदरा म्हणून मागया. जेजू मोगाळा आराधन तुका, आराधन हांगा असली तुम्ही जण एकले वडा तळान म्हणा त्या मोगाळा जेजू. जेजू मोगाळा आराधन तुका, आराधन तुका, जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन तुका, आराधन तुका, जेजू दयाळा आराधन तुका, आराधन तुका, कुलपे सागोरा आराधन तुका, आराधन तुका, कृपे सागोरा कुलपे सागोरा आराधन तुका, आराधन तुका, ये सडवंदरा ये सडवंदरा आराधन तुका, ये सडवंदरा ये सडवंदरा आराधन तुका, आराधन तुका, जेजू मोगाळा, जेजू मोगाळा आराधन आराधन तुका, मोगाळ जेजू लगे म्हणा वळा. जेजू मोगाळा आराधन आराधन तुका, सगळे वडा तळान म्हणा. जेजू मोगाळा जेजू आराधन करा. आराधन तुका, मोगाळ जेजू म्हणा. जेजू मोगाळा आराधन तुका, आराधन तुका, ताचो मोग अनुभव करया, ताचे सगात अनुभव करया, ताची काकोत अनुभव करया, ताची पदवी अनुभव करया. म्हज्या मोगाच्या न्हू आराधन तुका, जेजू मोगाळा म्हणा सगळे वडा तळान. जेजू मोगाळा आराधन तुका, जेजू दयाळा, जेजू दयाळा आराधन तुका, जेजू दयाळा आराधन तुका, आराधन तुका, जेजू दयाळा, जेजू दयाळा आराधन आराधन तुका, कृपे सागोरा कुलपे सागोरा आराधन आराधन तुका, म्हणे आम्ही जण एकले कृपे कुलपे सागोरा जीव तर आराधन करया. दंतु कृपे सागोरा कुलपे सागोरा आराधन तुका, आराधन तुका, ये सडवंदरा ये सडवंदरा आराधन तुका, आराधन तुका, ये सडवंदरा ये सडवंदरा
आराधन तुका ये सर्वंतरा आराधन जेजू लगी आमचे दिश्ट कांचोवे आमच्या मोगाचेरो आमकां जण एकल्यांक तो मेळोंक आयला तोच आमचो आदार उंड्या रुपार तूं आज लिपोवन आसाय आज सोम्या म्हाका मेळोंक तूं आयलाय तूं म्हजो आसरो तूं म्हजो आदार तूं म्हजो बरवसो जावन आसाय जेजू म्हज्या काळजाचे अत्रेक तूं जाणाय जेजू म्हज्या काळजाचे अत्रेक तूं जाणाय हांगा असले हजारो लोकांचे हर एकल्याची नांवां तुज्या हाताच्या ताळटात तुवें कांतोवन दवरलाय आमची काळजां पळयतलो देव तूं जावन आसाय आमची काळजां पारखीतलो देव तूं जावन आसाय जेजू सोम्या तुका आराधन करूंक आमी दिमी मोडला जेजू थंयच आमचो आसरो थंयच आमचो आदार पळयात जेजू आमचे दोळे उक्ते करूया सगळी जेजूचे दिश्ट कांचोव्या साम 34:5 ताचे नदर लाया तुमचे मुखामळ पड जातले ताचे नदर लावया आमी साम चॅप्टर 34:8 साका आनी पळया सर्वेस्पर कितलो बरो साका आनी पळया तो कितलो बरो ताची सगत आज तुमी अनुभव करून पावतल्यात कित्याक तो दयाळ कित्याक तो मोगाळ कित्याक तो काकुळटार हर एका पिडेवंताचेर ताची दयाळ दिश्ट ताणें लायलेली आसा आणि त्या पिडेस्तान ताणें गुण केल्ले आसा तोच जेजू आमच्या मध्ये आसुदे हजर आसा तोच जेजू म्हाका आनी तुका मेळोंक आयला तोच जेजू म्हज्या आनी तुज्या काळजाचे अत्रेक जाणा आसा तो त्या सुमी आराधन कर म्हणया उंड्या रुपार तूं लिपोवन आसाय दैवीक तुजो मोग वांटून आसाय उंड्या रुपार तूं लिपोवन आसाय दैवीक तुजो मोग वांटून आसाय म्हणया परत एवढे उंड्या रुपार आज जेजूक आमी पूर्ण अनुभव कर म्हणया दैवीक तुजो मोग वांटून आसाय उंड्या रुपार तूं लिपोवन आसाय वै सुम्या दैवीक तुजो मोग वांटून आसाय उंड्या रुपार तूं लिपोवन आसाय दैवीक तुजो मोग वांटून आसाय करपेन तूं कृपेन तूं आमकां नेटोवन आसाय वै सुम्या पवी सांगात तुजो दिवून आसाय करपेन कृपेन तूं आमकां नेटोवन आसाय पवी सांगात तुजो दिवून दोन्ही हात वयर भरून जेजू मोगाळा म्हणा सगळे म्हणा ज्यात आराधन करता जेजूचे नाव उसारता सकाळ वाळून येता ह्या वेळार वै सुम्या म्हणा जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका म्हणा सगळे आमच्या तांडूक जेजू मोगाळा आराधन तुका मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका ये सडवंदरा आराधन ये सडवंदरा
आराधन ये सर्वंदरा आराधन जेजू दयाळा जेजू दयाळा जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका जेजू आराधन तुका ताळ्या पेटोन जेजू आराधन तुका सगळे आराधन करीत जेजू जेजू मोगाळा जेजू मोगाळा जेजू मोगाळा जेजू एकडे आमच्या दोळ्या आम्ही दांपया त्या जेजू आराधन करूया खाळसा तो ताका स्तुती करूया जेजू आराधन जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन जेजू दयाळा आराधन जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन ये सर्वंदरा ये सर्वंदरा आराधन तुका ये सर्वंदरा ये सर्वंदरा आराधन ये सर्वंदरा ये सर्वंदरा आराधन तुका ये सर्वंदरा आराधन जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन मोगाळ इष्टाक आम्ही आराधन करूया आमच्या मोगाळ जेजूक आम्ही आराधन करूया आराधन करता सगळे बेंबिरान पयसवे जाले आमची पिढा आमकां सोडण्यात आली सगळे आम्ही दोळे दांपया क्लोज युअर आयज दोळे दांपून जेजू आराधन करूया ताका स्तुती करूया ताका वाखाणया ताका निर्वासूया सगळे उभे राहून स्तुती करूया सगळे उभे राहून ताळ्या पेटोवन जेजू अर्घ देऊन म्हणया करपे सागोरा करपे सागोरा करपे सागोरा आराधन तुका करपे सागोरा आराधन तुका करपे सागोरा आराधन तुका करपे सागोरा ये सर्वंदरा ये सर्वंदरा जेजू आमकां सोडाय जेजू सगळ्या बंदखणींत सोडाय जेजू अस्कतगा सुटकाला पळय जेजू तुज्या स्पेरूंत आमकां बोरसुम्या दैवीक सगळ्यात आमच्या वळण होती पवित्रात्म्या देवोने पवित्रात्म्या देवोने पवित्रात्म्या देवोने पवित्रात्म्या देवोने पवित्रात्म्या देवोने जेजू जेजू मोगाळा जेजू मोगाळा सगळे आराधन करूया जेजू मोगाळा आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका जेजू मोगाळा आराधन तुका हालेलुया जेजू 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 तुका महिमा जेजू
जेजू वाकणे जेजू स्तुती जेजू हालेलुया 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 तुझं आराधना जेजू स्तुती जेजू हालेलुया हालेलुया तुझे दैवी सदामचे देव ते रत्न नितळ जेजू अमेश जेजू जेजू मोगाळा आराधन तुका म्हणा जण एकली जेजू दयाळा आराधन तुका जेजू दयाळा आराधन तुका आराधन तुका कृपे सागोरा कृपे सागोरा आराधन तुका जण एकले आम्ही सांगाता म्हणून म्हणया वळा कृपे सागोरा कृपे सागोरा आराधन तू कृपे सागोरा आराधन कर म्हणया कृपे सागोरा आराधन तू कृपे सागोरा कृपे सागोरा आमच्या काळजात म्हणया आमच्या काळीच्या जेजूक दिव्या आमच्या समस्येत जेजूक दिव्या आमची अडकळ ते जेजूक दिव्या आमची इरार आहे ते जेजूक दिव्या आमची अस्कत काय ते जेजूक दिव्या ये सडवंदरा आंज बुडव्या संगत आम्ही आराधन करूया सदा भक्त संगत आम्ही आराधन करूया ये सडवंदरा सडवंदरा आराधन हालेलुया हालेलुया म्हणया जण एकली हालेलुया दोन्ही हात वैरवर म्हणे हालेलुया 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 महिमा तुका जेजू पदवी तुका जेजू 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 हालेलुया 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 दोन्ही हात आमचे उठते दोन्ही आवळा दळ आमचे दंपे आमच्या मगचे न्हू कोणाक उबे रावंक जायना उबे रावया वळा कोणाक सरोंक सकत नाही वळा जेजू तुका सकत लपयतास कित्याक त्या दयाळ जेजूक तुवें आराधन करनासया वळा जेजूची सकत तुमच्या कुडीच्या विश्वांनी वळोन येवन दी जेजूची सकत कित्याक काकुतीचो वेळ जावन आसा वळा काकुतारा जेजू लागी मागे वर्तो वेळ जावन आसा वळा ताची काकूत आमच्या कुडीच्या विश्वांनी वळोन दिया वळा ताची काकूत आमच्या कुडीच्या आमच्या जिवितांत देवन येवन दिया वळा ताची काकूत आमच्या काळजान वळोन दिया वळा माग्या वळा
काकूतारा जेजू लागी दोन्ही हात आमचे वयर उबारया दोन्ही हात आमचे वयर उबारया विश्वासान जण एकले माग्या वळा जण एकले माग्या वळा काकूतारा जेजू आज मुझी काकूत कर आज मुझे दाय दकय तुझी काकूत मुझे देवय जेजू तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर सगळे म्हज्या फाटल्यान रिपीट करा आयझाया चॅप्टर 30 वर्स 18 सगळे म्हज्या फाटल्यान रिपीट करा पण सर्वेस्पर तुमकां दया दकोंक वाट पळोवन आसा पण सर्वेस्पर तुमका दया दकोंक पण सर्वेस्पर तुमकां दया दकोंक वाट पळोवन आसा पण सर्वेस्पर तुमका दया दकोंक पण सर्वेस्पर तुमकां दया दकोंक वाट पळोवन आसा पण सर्वेस्पर तुमका दया दकोंक वाट पळोवन आसा पण सर्वेस्पर तुमकां दया दकोंक वाट पळोवन आसा पण सर्वेस्पर तुमका दया दकोंक वाट पळोवन आसा तुमची काकूत करूंक तो उरता तुमची काकूत करूंक तो उठता तुमची काकूत करूंक तो उरता तुमची काकूत करूंक तो कित्याक सर्वेस्पर न्यायनितीचो देव कित्याक सर्वेस्पर न्यायनितीचो देव ताचेर भरवसो दवरतात ताचेर भरोसा दवरता ती सुभागी ती सुभागी ताचेर भरवसो दवरतात ताचेर भरोसा दवरता ती सुभागी ती सुभागी हालेलुया हालेलुया सोम्या जेजू सोम्या जेजू या उंड्याच्या रुपार या उंड्याच्या रूपान म्हजो जीव दातर जावन म्हजो जीव दातार जावन हांगा हजर आसाय हांगा हजर आसाय. काकुळदारा जेजू काकुळदारा आज जेजू. म्हजी काकळूत कर आज म्हजी आज काकूत म्हजी कर. काकळूत कर आज म्हजी काकूत आज कर. म्हजी काकळूत कर म्हजी आज काकूत म्हजी कर. काकळूत कर आज म्हजी काकूत आज कर. म्हजी काकळूत कर आज म्हजी काकूत कर. हालेलुया हालेलुया जेजू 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 जेजू. म्हजी काकळूत कर म्हजी काकूत कर. जेजू म्हज्या राया जेजू म्हज्या जेजू राया. म्हज्या सडवंदरा जेजू म्हज्या जेजू सर्वंतरा. म्हज्या जीवदातरा जेजू म्हज्या जेजू जीवदातारा. म्हज्या जीवदातरा जेजू म्हज्या म्हजी जीवदातारा. काकळूत कर म्हजी काकूत म्हजी कर. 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 काकळूत कर म्हजी काकूत कर. हालेलुया हालेलुया एकडे भर आमच्या दोळे दप्या आमच्या कुडीचे कुशे खंय आसतात आसात म्हज्या मोगाचेर त्या आसवत तर माग्या जावं फ्रो आमी कश्टाने आसवत रायल्या आज इराराय बेजार घेवन आयल्या या काकू 3 ते 4 विशेष वेळ काकू तिच्या मागण्याचो जावन आसा माग्या वेळा त्या सुम्याची काकू त्या वेळा जावं फ्रो तुमच्या कुडीचे विश्वे जावं फ्रो सोलो कत्त जायना या वेळा तुझी शिरो इतली अस्कत जाला ती उबे रावंक तक जायना या वेळा मागा तो जेजू तुमच्या शिरांनी घटाय दितलो प्रत्येक विश्वासान मागा येवकरीची सकत तुझ्या कुडीच्या विश्वाने वळून येतली हजारो लोकां सांगत आम्ही उलो मरता असताना त्या सुम्याची काकूत आम्हा सर्वांचेर आमचे देवून येतले वेळा काकूतारा जेजू मुजी काकूत कर म्हणून दोन्ही हात आमचे वयर उबारया सण एकले आमचे दोळे दापया दोन्ही हात नेट वयर उबारया कंटिन्यू माग्या वेळा कंटिन्यू माग्या आज तो जेजू आमची काकूत करू दी ताची काकूत जी दिश्ट दयाळ दिश्ट तो आमचेर लावून दी आणि ह्या सगळ्या पिडेतून आमकां सुटका मेळची तर माग्या काकूतारा जेजू मुजी काकळूत कर काकुळदारा जेजू म्हजी काकूत कर. काकूतारा जेजू मुजी काकळूत कर काकुळदारा जेजू काकूतारा जेजू मुजी काकळूत कर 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 हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 येशुवे हालेलुया जेजू धरकताना मने तळकर जेजू हालेलुया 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 जेजू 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 3 दिवस तुझ्या पायाशी आम्ही रावला जेजू तुझे उतार ऐकून असता जेजू आमच्या हाडा घटाय दी जेजू आमच्या शिऱ्या घटाय दी जेजू समस्या सुटकाला पाहिजे जेजू जेजू हालेलुया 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 येशुवे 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 हालेलुया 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 परत आमचे दोन्ही हात वयर वर म्हणे जेजू मगाळा म्हणून प्रत्येक तरा त्या मगाळ जेजू उलो मान जण एकले वडताला म्हणे आवळा ताची काकू ताची सकत ताची पदवी अनुभव करेन दोन्ही हात नेट वयर बऱ्या कित्याक एक दीस आमकां प्राचिताचो वेळ जावन आसा म्हज्या मोगाचेर
जण एकले तेच काय नाही म्हणे आवडा जेजू आमच्या आश्रया जेजू आमच्या आधारा म्हणून जण एकले सांगा म्हणे आवडा जेसू मोकाळा सगळे सांगा ओढा तळा म्हणा तुका जेजू जेसू मोकाळा आराधन तुका आराधन तुम्हीच म्हणा वडा तळान म्हणा जेजू आराधना करता असताना तुझ्या शिरे घटाय मेळटली मग एक समाधान लाभतले आवडा कुडीचे विश्वाचे दैवी सगळं वळण येतले आवडा सगळे एलर्जी तुझे नापायस जातले आवडा सगळे अस्कत गत सोडण येतले आवडा म्हणा आवडा जेजू जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका परत पुढे जेजू मोगाळा जेसू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा जेसू दयाळा आराधन तुका आराधन तो दया तको वाट पडून असा म्हज्या मोगाचेरो जेसू दयाळा तो दया तको वाट पडून असा आमच्या जण एकल्यांची आराधन तुका हे सडवंदरा जेसू दयाळा आराधन तुका आराधन तुका वय सुम्या जेसू दयाळा आराधन तुका आराधन तुका कुल्पे सागोरा आराधन तुका आराधन तुका गुरपे सागोरा कुल्पे सागोरा श्रभांत्र मारी आराधन तुका ये सडवंदरा येसुवंदरा आराधन तुका आराधन तुका ये सडवंदरा येसुवंदरा आराधन तुका आराधन तुका हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. अर्घा तुका जेजू Arga tuka Jesu. महिमा तुका जेजू Mahima tuka Jesu. वाकणे तुका जेजू Wakani tuka Jesu. स्तुती तुका जेजू Stuti tuka Jesu. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. एकडे बशा या जागी शिकवण मुखार घेऊन वतालो Praise the Lord. Hallelujah. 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 ख्रिस्ताच्या मोगाच्या भावा भयणीनो सोम्याची काकुलत आमी बघून आसाव सर्गा संवसाराचो सडवणदार सोमी आनी धनी आमच्या मुखार ह्या पवित्र सक्रामेंतांत क्रॉस हजर आसा आनी प्रत्येक जावन ह्या 3 वरांच्या मागण्यार जांग बरो हांगासर आमी बसून आसाव जांग बरो लयवर आमी आसाव मोरये माये मुखांतर देवान केल्ल्या बसवण्या विशयी आमी नियाळ करता आज प्रत्येक जावन आमी सकाळी धावन देवान आमकां पवित्र पुस्तकांत दिवच्यो बसवण्यो आमी पळयल्या आनी मनशाचे बसवणे आनी देवाच्या बसवण्या मदलो वर्तो ताफावत कसो लोगी व्यत्यास कसो लोगी म्हळ्यार देव सदांच आपल्या बसवण्यांत विश्वासी जे कितें तो मनशांक सांगता तें करनासतना तो रावना पूण एक गरजेची संगत म्हळ्यार आमी मागणें करूंक जाय आनी जेन्ना आमी मागणें करता तेन्ना देव आमकां लागीं आसा देव आमचें मागणें आयकता आनी भवार्थान आमी विचारलेलें जे कितें तें गरजेचें आमकां आसा तें तो फावो करता म्हणून आमी आयकलां तर मोगाच्या भाव भयणीनो आमी मुंदारून मोरये मुखांतर तेर्साचें भक्तीपण आदारतेल्यांक कसले सकड बसवण्यो थंयसर आसले ताचे वयर आमी नियाळ केला आज प्रत्येक जावन
तेर्साच्या भक्तीपणा वरवीं बऱ्यो करनो आनी देवाची कृपा वाडोवन येता म्हणल्या विशयांत आमी आयकता. आनी तशेंच प्रत्येक जावन येदोळस तुमी स्तुती करन सोम्याक आराधन करतना थंयसर सोम्याच्या काकुलते विशयान तुमी आयकले. आनी तेर्साचें भक्तीपण केल्ल्या वरवीं देवाची काकुलत ह्या संवसारांत सडोनच येता म्हणटा मरी माय. देवाची काकुलत सडटा आनी मनशां तात्कालीक वस्तू सोडनो, संवसारी वस्तू सोडनो, संवसारी आशेंक लब्धोवचें सोडनो, जे कितें सर्गींचें आसा त्या वस्तू कुशीन, सर्गींच्या संगती कुशीन सड गमन दितले म्हणून मरी माय बसयता. तर मोगाच्या भाव भयणीनो, आमी आज देवाच्या काकुलतीचेर एक नदर घालूंक जाय. जावं बरो खंयच्याय तराचें मागणें आमी करतना, युकारिस्त भेटयतना, युकारिस्तांत खरोच हजाराच्या जेजू थंय मागणें करतना, ह्या तेर्साचें भक्तीपण करता आसतना तेर्साचें भक्तीपण चडयल्या वेळार आमचें तें वळोन येता देवाची काकुलत, देवाची कृपा म्हणून आमी सांगता. तर देवाची काकुलत म्हळ्यार कितें आनी कशें आमी ती भोगची, येदोळस पातका विशयांत, पातकाच्या भोगसण्या विशयांत आमी शिकोवन आयकल्या आनी समजून घेतल्या. तर देवाच्या काकुलतीचेर एक नदर आमी घालया. देवाची काकुलत ती आमकां समेस्तांक मेळटा म्हणल्यार आमी खंडीत जावं पाती येता. आमी परन्या सल्ल्यांत एक दिश्ट गेल्यार थंयसर देव कसो काकुलदार तो मनशांक भेटोंक येतना कशें ताजेर काकुलत करता म्हणल्यार आमी पळयता. देवान मनशा कडेन सल्लो केल्या मागीर मनशान तो सल्लो मरतना देव जर नितीवंत म्हणटा आमी, जर नितीन ताणें तांची झडती केल्ली जाल्यार काकुलतीन ताणें तांकां बक्षिल्लें आनी आपल्या गोपांत परत आपली पर्ज जावन पाटी आपण हाडलें. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. तीस काकुलत, तीस कृपा देव आमकां दिता आनी ती कृपा, तीस काकुलत आमकां सबार रितीन मेळटा. अब्रामाच्या जिणयेंत जावं पुरो, इजाकाच्या सकट पात्रियार्काच्या जिणयेंत आमी देवाची काकुलत पळयता. इस्रायल पर्जा अरण्यांत शिरकोन आसतना, बोब मारनासतना, देवाची निंदा करन देवाचे विरोध उलयता आसतना, देवाचे उपादेश म्हण ताजे जावन पयस वेता आसतना, देवाचो राग एक घडये पेटल्यार ताजी काकुलता रागाच्या की वर्ती जावन आसली. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड. देवाची काकुलत वर्ती जावन आसली मोगाच्या भाव भयणीनो. त्याच देखून काकुलतीन जे देव मनशाक सोडयता, सर्व ताच्या बंदडेंतले तांकां तो सोडयता म्हणल्यार आमी पळयता. आनी नव्या सल्ल्यांत आमी एक नदर घाल्यार जेजू देवाच्या काकुलतीचें मुखामळ म्हणून आमी सांगता. जेजू देवाच्या काकुलतीचें मुखामळ. देवान आदी मगा देव प्रावाद्या मारिफात लोकां कडेन उलयलो जाल्यार आमच्या काळार देवान आपल्याच पुताक ह्या संवसाराक धाडलो आनी ताचे वरवीं ह्या पवित्र सक्रामेंतांत आपलें हजीरपण आमच्या मदें सोडलां. आनी ह्याच पवित्र सक्रामेंतांत हजीर आसो जेजू आनी ताजे कडेन आमी ताजें तोंडा तोंड पळोवन उलोवंक जाता, ताजे कडेन ताजे मुखार बसून उलोवंक जाता, ताजी सकत आमच्या जिणयेंत आमकां बगूंक जाता. आनी तें जावन आसा देवाच्या काकुलतीचें मुखामळ हांगासर आमच्या मदें आज ताजी कृपा आमकां दिवन आसा. आनी जेजू आपल्या जिणयेंत आपूण देवाच्या काकुलतीचें मुखामळ म्हणलें परत परत दाखयता. आमी जर मातेवाच्या वंजलांत, मार्काच्या वंजलांत पयल्या अध्यायान पळयल्यार थंयसर जेजू कोडकाराक गूण करता आनी कोडकाराक गूण करतना जेजू ताका आपण गूण करता मोगाच्या भाव भयणीनो. आनी कोडाची पिडा एक मारेकार पिडा जावन आसली जेजूच्या काळार. कोडकारांक कोण सापडटातले जाल्यार बापाच्या काकुलतीच्या मुखामळ जावन आसलो जेजू त्या कोडकाराक आपडता, त्या कोडकाराक आपण ताका गूण करता आनी देवाची काकुलत कितली वर्तिगी म्हणलें तो ताका दाखयता. ह्या देवसार सुटयतना देवाची काकुलत तो मार्काच्या वंजलांत 5व्या अध्यायांत आमी वाचता. ह्या 5000 लोकांक ताणें जेवण वाडटाना थंयसर बिरमत ताका दिसली म्हणटा आमी. काकुलतीक आनी एक शब्द जावन आसा बिरमत. जेन्ना जेजूचें काळीज मोवाळ्ळें लोकांक पळोवन हरी हरीनी आयिल्लो तो लोक कितेंच पोटाक नासतना थंय जावन पाटी वचोंक नजो म्हणल्या खातीर जेजू तांची न्हय केवल कुडीची बुक थांबयता, मगार तांची आत्मीक तानी बगयता. आज म्हज्या भाव भयणीनो, हजारो लोक हांगासर आमी आसा. इतलीं जाणां आज आमची आत्मीक तान घेवन हांगासर आयल्या, आत्मीक बूक घेवन सोम्या मुखार आयल्या. सोम्याची काकुलत आज प्रत्येक जावन तुमच्या जिणयेंत वळोन आसतना, प्रत्येक जावन सोम्यान आज तुमकां तो आशिर्वाद दितना, तें आपोवणें दितना खंडीत जावन देवाच्या काकुलतीच्या मुखामळ जेजू ताजी काकुलत तुमच्या जिणयेंत सदांच वळयतलो आनी त्या काकुलती वरवीं तुमकां बरें जावंक मेळटलें. आनी देवाची ती काकुलत खंडीत जावन वाडटा म्हणून मरी माय आमकां त्या बसवण्यांत सांगता.
जेन्ना तेर्साचें भक्तीपण एक कुटुंब संगत मेळून देवाची भक्त करता, मागणे करता, देवाची काकुळत वाडटली. आणि देवाची काकुळत कसली गी म्हळ्यार ती केवळ आमी घेवची मात्र न्ही, आमी काकुळदार जावंक आसा. त्याच देखून बक्षिनांतल्या साखराची वापर जेजू आमकां सांगता. थंयसर एक साखर आनेक साखराक बोगसूंक सुकता जाल्ल्यान धनी त्या साखराक परत शिक्षा दिता. मोगाच्या बाबणीन आमी हर एकल्यानी त्या सर्वेस्परा देवाची सोम्या जेजू क्रिस्ताची काकुळत आमच्या जिणेंत जावंक बरो. कुमसाराच्या सक्रामेंतान हेर सक्रामेंता वरवीं बगल्या जावंक बरो तीच काकुळत आमी एकामेकांक दाखोवंक आसा. आमच्या समाजांत जी येताना संवसारी वस्तूंच्या फाटल्यान तेंचं सर्वस्व म्हण धांवनासतना सर्गींचे वस्तू अमर जिविताक आमकां व्हरून पायतात म्हणली बरवसो दवरनो त्या भावार्थान आमी जिवंक आसा. तर प्रत्येक जावन आज ह्या सक्रामेंतांत खरोच हजाराच्या जेजूक आमी मान करतना देवाची काकुळत आमच्या जिणेंत बगून आसतना ती काकुळत हेरांक दिवंक जाय अशी कृपा मागया. तशेंच आमच्या घरांनी आमच्या कुटुंबांत तेर्साचें भक्तीपण सोडोन त्या वरवीं मरियमायेच्या मजतीन आमची कुटुंबां देवाच्या मोगाक देवाच्या काकुतीक साक्ष दितली तसली जावन दी म्हणलें मागणें आज प्रत्येक जावन आमी करया. आमेन. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. जण एकले उभारावे आमच्या मोगाचेनो ह्या वेळा काकुळत तेर्स आमी सुरू करया. त्याच्यामुळे हर एक पेकोण्या खातीर माग्याचें आसा. कित्याक जेजू आमच्या काळजांतले ताण पळयता, आमच्या काळजांत ताण बघ ताका कळीत आसा. त्या तेजो विस्वास येवन आसा. सांगाता म्हणून म्हणया सतमंता देवा सर्पदिदारा बापा सर्गांनी पृथ्वीच्या रचना आणि जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सम्या जो पवित्र आत्म्या गर्भे संभलो आमकां मरेतान जल्मलो पोंस पिलाताक ताणें कस सोंसले ताका उत्साह जोडलो तो मेलो आनी ताका निके पिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सर्गार चडलो सर्पदिदार देवकाच्या उजव्याक बसला थंय जिव्यांनी मेल्ल्यांची मुनसुबी करून घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र भक्तांचो एकता भक्तांचे भोगसणे कडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन. आयझाया चॅप्टर 30 वर्स 18 पूण सर्वेस्पर तुमकां दाय दुखोवंक वाट पळोवन आसा. तुमची काकूत करूंक तो उठ्ठा. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावन तुजेर हांस आमकां येवंक तुजी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं. आमचो दिसपरतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्यान पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. जॉन चॅप्टर 14 वर्स 14 आज तुम्ही जे कितें म्हजेर मागशात ते तुमकां मेळटलेच. नमान बरे कृपया मरलेले समी तुजे सांगात आश्रय देव सैम फादर जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. जेरेमिया चॅप्टर 33 वर्स 3 आज तुमकां उलो मार आज हांव तुका गुप्ते सांगती कळीत करतलो. नमान बरे कृपया मरलेले समी तुजे सांगात आश्रय देव आज सैम फादर जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आयसाया चॅप्टर 45 वर्स 2 and 3 आज हांव तुझ्या मुखल्यान वेतलो दोंगोर समतोल करतलो. नमान बरे कृपया मरलेले समी तुजे सांगात आश्रय देव आज सैम फादर जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मॅथ्यू चॅप्टर 7 वर्स 7 मागा आणि तुम्ही घेतलात महिमा बाप्पा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आमेन. सांगाता म्हणून वडा तळान म्हणया सासनाच्या बापा सांगाता म्हणया सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्यांनी सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कोडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणा डेट्रॉनॉमी चॅप्टर 4 वर्स 31 द्वितीय नियमांत नाकांत मोतोंदने वळे म्हणटा कित्याक सर्वेस्पर तुमचो देव काकुतीचो देव म्हज्या फाटल्यान रिपीट करया कित्याक सर्वेस्पर तुमचो देव कित्याक सर्वेस्पर तुमचो देव काकुतीचो देव काकुतीचो देव तो तुमकां सोडचो ना तो तुमकां सोडचो ना तो तुमचो नाश करचो ना तो तुमचो नाश करचो ना. हालेलुया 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 हालेलुया. तुमच्या पूर्वजाकडे तुमच्या पूर्वजांकडे सपूत घेऊन सपूत घेऊन केल्लो सल्लो केल्लो सल्लो विसरचो ना विसरचो ना विसरचो ना विसरचो ना. कित्याक सर्वेस्पर तुमचो देव काकुतीचो देव कित्याक सर्वेस्पर तुमचो देव काकुतीचो देव मंगळा जेजू मोगाळा जेजू मंगळा जेजू मोगाळा जेजू. या उंड्याच्या रुपार या उंड्याच्या
तू आमच्यामध्ये हजर असाय तू आमच्यामध्ये तू हजर काकुलदार जाऊन असाय तू काकुलदार तू जाऊन दयाळ जाऊन असाय दयाळ जाऊन तू असाय. मोगाळ जाऊन असाय तू मोगाळ जाऊन असाय. जेजू मुझ्या सडवंदरा जेजू मुझ्या सडवंदरा या दनपराच्या वेळार या दनपराच्या वेळार तुझ्या काकुतीक तुझ्या काकुलतीक आम्ही उलो मारताव आम्ही उलो मारताव. आम्ही उलो मारताव आम्ही उलो मारताव. जेजू दाविदाच्या पुता जेजू दाविदाच्या आमची पुता. काकळूत कर आमची काकळूत जेजू कर. मुझ्या सडवंदरा जेजू मुझ्या म्हजी सडवंदरा. काकळूत कर म्हजी काकळूत जेजू कर. मुझ्या सडवंदरा जेजू मुझ्या म्हजी सडवंदरा. काकळूत कर म्हजी काकळूत जेजू कर. मुझ्या सडवंदरा जेजू मुझ्या म्हजी सडवंदरा. काकळूत कर म्हजी काकळूत कर. हालेलुया हालेलुया. दोन्ही हात आमच्या वयर भार्या जण एकले सांगाता म्हणून वडा तळान आमचे जिवीत जेजूच्या हातान समर्पण दिव्या सदा नीत रातन दीस दिसान दीस ताची काकूत अनुभव करून वडा तळाने म्हणे जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या सगळे तोंड उक्तेन वडा तळान सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्यानी सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची घोडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फरीपणा साम चॅप्टर 145 वर्स 8 and 9 म्हणटा की सर्वेस्पर दयाळ आणि काकुळदार सर्वेस्पर दयाळ आणि काकुळदार सर्वेस्पर आणि काकूत दयाळ आणि काकुळदार रागार जावंक तो सवकास माया मोगान भरलेलो सर्वेस्पर सगळ्या उदार सगळ्या ताच्या रचनेचेर आसा ताची दया सगळ्या ताच्या रचनेचेर आसा ताची दया या दुसऱ्या मिस्त्रान आम्ही समर्पित करया आमच्या कुटुंबात जिबी जेजू मुखार उबारया आमच्या कुटुंबातले अस्कत काय उण्या पावण अडकळ्यो इराराय बेजाराय जांफर सोलवणी जेजू मुखार उबारया आमच्या कुटुंबातले सगळे अडकळ तुटून असून द्या वेळा आशीर्वाद आमच्या कुटुंबाचे देवने येऊन दी आमच्या कुटुंबातले सगळे बनपासना पयस जाऊन दी आशीर्वादी जावच्या खातीर दोन्ही हात आमच्या वयर उबारया वडा तळान विश्वासान सांगाता मेळून माग्या म्हज्या मोगाच्यान जण एकले जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर विश्वासान माग्या आमचे कुटुंब आणि सगळ्या संसाराची कुटुंबा त्या जेजूच्या हातान समर्पित करून वडा तळान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मार्फत आमची आणि सगळ्या सांगाता मॅडम ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची घोडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फरीपणापासून एक्सोडस चॅप्टर 34 वर्स 6 म्हणटा की सर्वेस्पर तांचे मुखल्यान उतरून गेलो आणि उद्गारलो सर्वेस्पर दयाळ आणि काकूदार देव रागार जावंक सवकास मोगान आणि विश्वासीपणान भरलेलो सर्वेस्पर दयाळ आणि
काकुलदार दयाळाने काकुलदार दयाळाने काकुलदार जेजू लागी आमच्या हात मुखार हाडया आनी मागया म्हज्या मोगाचें आज हांगा कितले तरणाटे ल्हान भुरगे सुवातेर आसा तो दयाळ आनी काकुलदार आमच्या भुरग्यांचेर आमच्या कुटुंबाचेर ल्हाना भुरग्यांचेर तो दया दाखयतलो धनी जावन आसा तर जेजू म्हणा ल्हाना भुरग्यां म्हजेशी हाडा आमच्या तरणाट्यांक जेजूच्या मुखार उबारया आज तुमच्या तरणाट्या सुवाते कितले येवनात जावं फुरो कितले आयलात भुरग्यानो तरणाट्यानो तुमची जिबी जेजूच्या मुखार उबारया तुमचो फुडार आशिर्वादांनी भरलेलो जावं दी तुमचे उण्यापण अस्कत का इराराय जेजूस पयस करून दी सगळ्या बंदकणितांत तो जेजू आमकां सुटका लाभून दी आशिर्वादा आमच्या जिवितांत देवन येवं दी दैवी सगत आमच्या देवन येवं दी प्रत्येक तरां आमचे दोनी हात मुखार हाडया आमच्या भुरग्यांचेर तरणाट्याचेर सगळ्या संवसारांत आसा तरणाट्यांक जेजूच्या मुखार उबारया सोमेची काकू देवन येवं दी आमच्या फिरगस कुटुंबांतल्या तरणाट्यांक सगळ्या दीस आसता तरणाट्यांक सगळ्या संवसारांत आसता तरणाट्या भुरग्यांक जेजूच्या तन उबारया सोमेच्या गणित काकूत तांचेर वाळूनचे तर मागया आनी म्हणया जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आनी सगळ्या संवसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपूण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीपणापासून साम चॅप्टर 103 वर्स 13 म्हणतात जसो बापाय आपल्या भुरग्यांची दया करता तसे सर्वेस्पर आपणा बियातारांची दया करता तसे सर्वेस्पर आपणा बियतऱ्यांची दया आपणा करता बियातारांची दया करता आज दयाळ जेजू लागी मागून जसे बापाय आपल्या भुरग्यांची दया दाखयता आज जावफ्रो कितल्या कुटुंबांनी एक आवय बापाय सारको मोग मेळोना जावफ्रो आज आवय बापाय जिवितान खंयचे कश्ट आसा पिडा आसा जावफ्रो भुरगीं तुवें आसवत आसता मागा आवय बापायनो प्रत्येक तरां तुमच्या भुरग्यां खातीर मागा वर्तो वेळ आयचो जावन आसा जसो एक बापाय आपल्या भुरग्यांची दया दाखयता तशेंच तो सडवंद जीव दातार आम्हा सर्वांचेर आपले दया दाखयता दोनी हात आमचे वयर उबारया मागया म्हज्या मोगाचें आमी हाता घाल्ले कामां पंता पावचे खातीर कश्ट दूख इरार बेजार आमकां सोड नसूं दी आमच्या दोळांतली दुकां जेजू पुसून काडूं दी आमची येवची आयिल्ली सगळे अनवरां आमकां सोड नसूं दी म्हणून विस्वासांत जेजूक वडताळा म्हणया वेळार जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची खडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीपणापासून पांचवो मिसेस समर्पण या आमच्या पवित्र सभे खातीर मागया आमच्या बागेवन पापसेबे खातीर मागया सगळ्या आमच्या कार्डिनला खातीर मागया आर्च बिस्पां खातीर मागया बिस्पां खातीर मागया सगळ्या आमच्या याजकां खातीर धर्म भयण्यां खातीर डिकन्सां खातीर आनी सेमिनरीची वावर करच्या सगळ्या ब्रदर्सां खातीर आनी मागया आमच्या मोगाचे न्हू सगळ्या
आज देव परचेक सुमयाचे ते समर्पित कर माग्या आमचे DSCC खातीर माग्या आमचे DSCC हर एक कडेन उदार मट्टा घेवन दी आमची फिरगस कुटुंबां उदरगते पावोवन दी आमच्या फिरगस कुटुंबांक कोणी बाबणे कश्ट ना जावच्या मारेकार पिड्यान वळवळ ना जावच्या खातीर भुरग्यांचे देणे नासतना रावना जावच्या खातीर जेजू तांकां आशिर्वादाने भरून दी कृपेन भरून दी बेसांवांनी भरून दी म्हणून दोन्ही हात आमचे वयर बारून आमचे सगळे पवित्र सभे खातीर जावन एकले सांगात म्हणया वळार जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर हे भाग्यवंता देवा हे भाग्यवंता बळवंता हे भाग्यवंता आमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर हे भाग्यवंता देवा हे भगवंता बळवंता हे भाग्यवंता आमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर हे भगवंता देवा हे भाग्यवंता बळवंता हे भाग्यवंता आमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर हालेलुया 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 या तेरसान 1 घंटो मागणे करता असताना कितल्या भाव भयणाक आज देवान आशीर्वादित केला आणि बऱ्यापणाला बैला हालेलुया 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 मोकळ्यासान तुम्ही साक्षीदार जाऊन आसा आज कितल्या तुमच्या कुडीच्या विश्वाक जेजून गटायन भरला हालेलुया हालेलुया म्हज्या मोगाचेनो जण एकली उबे रावे थोडो वेळ आणि मागया म्हज्या फाटल्या वडा ताळा रिपीट कर म्हणया John chapter 20 verse 28 John chapter 20 verse 28 तेवळ तोमासान म्हळे मुझ्या सोम्या मुझ्या देवा मुझ्या सोम्या मुझ्या देवा मुझ्या सोम्या मुझ्या देवा जेजूच्या मग दोन्ही हात वयर उभारा वडा ताळ्यान म्हणया मुझ्या सोम्या मुझ्या देवा कित्याक म्हणल्यार म्हज्या तोमासान म्हणले उतार ते जावन आसा आज त्या जेजूक आमी भासोणी दिवया वायटाक आनी हांव हात घालचो ना काळोखाच्या कामांत हांव वेसो ना निर्फळ काळोखाच्या कामाक आज हांव हात घालचो ना माट मंत्रा जावफ्रो खंयचे बोलमे विचारचे अन्य देवा लागी वेचे ना जावफ्रो आज नाका जाल्ले विचार चिंचे शिराप नाका जाल्ले एरांक शिरापचे ह्या वायट तावन जेजू आमकां सुटकाला बंदी म्हणून प्रत्येक तरा 5 पटी वडा ताळान म्हणया म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या म्हज्या म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या देवा परतून दोन्ही हात नीट आमच्या वयर बारया म्हज्या मोगाचेनो परतून 5 पटी म्हणया आम्ही जायत दुबावल्या कष्टाच्या वेळा दुबावल्या तोमास बरी आम्ही दुबाव केला त्या जेजूचेर दोळे उक्ते करया येवकरिस्तांतल्या जेजूचे दिश्ट कंसोवया विश्वासान मागता आसतना प्रत्येक भगवान तोमास म्हणालो की म्हज्या सुम्या म्हज्या देवा कित्याक दुबावलो तो आज माग्या आमचो दुबाव प्रत्येक आमचे सलवणी जेजू क्रिस्ताच्या नांवान ह्या जमतीत असलेल्या मात्र नाही लाईव्हवर मागण्या ऐकतल्या हर एकल्या जिवितात सण नसुदी आणि कितल्या लोकांनी चाट केला कितल्या पेटिशन घाला जण एकल्याची अस्कत काय नापयस जावन म्हणा ताळा म्हणे आवळार म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या म्हज्या देवा म्हज्या सुम्या म्हज्या सुम्या वडा ताळ्या म्हज्या सुम्या म्हज्या अस्कत कायच्या वेळा म्हज्या समाधानाच्या वेळा म्हज्या समाधानाच्या वेळा म्हज्या दुबावाच्या वेळा म्हज्या दुबावाच्या वेळा म्हज्या अस्कत कायच्या वेळा म्हज्या अस्कत कायच्या वेळा Hallelujah. Hallelujah. John chapter 1 verse 29. John chapter 1 verse 29. दुसऱ्या दिसा आपणा सरशी येतल्या जेजू पळोवन जुवावन म्हणले पळया ही देवाची शेळी संसाराची पाप काडटली पळया ही देवाची शेळी संसाराचे पाप काढ पळया ही देवाची शेळी संसाराची दोन्ही आमचे हात वयर बारया आमची पातका बक्षूची देवाची शेळी जेजू ख्रिस्त जावन आसा
मानून घेवया आणि स्वीकार करया. कोणीय आमची पातकां बक्षिना, कोणी आमकां पातकाचो सुटका लाभना. एकलो जेजू, एकलो जेजू, एकलो जेजू. जण एकले आमी सांगाता म्हणून म्हणया वेळार पळया ही देवाची शेळी. संसाराचे पाप म्हणया. करता पळया देवाची शेळी संसाराचे पाप पळा करता तळान पळया देवाची शेळी संसाराचे पाप पळया करता देवाची शेळी पळया देवाची शेळी संसाराचे पाप करता ती पळया देवाची शेळी संसाराचे पाप करता ती पळया देवाची शेळी संसाराचे पाप करता पळया ती. देवाची शेळी देवाची शेळी संसाराचे पाप पळया देवाची शेळी देवाची शेळी संसाराचे पाप करता पळया ती. देवाची शेळी. देवाची शेळी संसाराचे पाप करता ती. हालेलुया. हालेलुया. हा सकल करया. जॉन चॅप्टर 1 वर्स 49. नातानेल ताका जाप देऊन म्हणालो, मेस्त्री तू देवाचो पूत. मेस्त्री तू देवाचो पूत मेस्त्री तू देवाचो तू पूत देवाचो पूत. देवाचो पूत. देवाचो पूत. जेजू ख्रिस्त सोमी आणि सडवंदा सर्ग आणि संसार असलो तो देव आपल्या पुत्र जेजू ख्रिस्त मार्फत स्वात रंगा असा. प्रत्येक तरां दोन्ही हात आमी वयर भरया आणि परतून वडा ताळान मेस्त्री तू देवाचो पूत म्हणून वडा ताळान म्हणया. मेस्त्री तू देवाचो पूत. मेस्त्री सगळे वडा ताळान. मेस्त्री तू देवाचो पूत खंयची देवसाराची काळोखाची सकत या सोदे रावूंक जायना. मेस्त्री तू देवाचो पूत आम्ही त्या जीवदात्याला उलो मारते आसा. मेस्त्री तू देवाचो पूत मेस्त्री तू देवाचो पूत मेस्त्री तू देवाचो पूत मेस्त्री तू देवाचो पूत मेस्त्री तू देवाचो पूत. हालेलुया. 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 हात सकल गेले आमच्या मगचून जेजून सांगले उतरात आम्ही उसारते आसा आम्ही आवळा. मॅथ्यू चॅप्टर 16 वर्स 16. मॅथ्यू चॅप्टर 16 वर्स 16. सिमाव पेद्रो जाप देऊन म्हळे, तो ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. तू ख्रिस्त जीव्या देवाचो पूत. तो ख्रिस्त. जिव्या देवाचो पूत. दोन्ही हात वैरुबारच्या पहिले एक घडीभर उडासतावर म्हणजे खंयच्या कष्टान आमी आसां, खंयच्या पिड्यान आमी आसां, खंयच्या अस्कतकान आमी आसां, खंयचो दुबाव आमच्या जिवितात जैत वरते आसा, खंयची बंदकणीत आमी सांपडल्या. सोरो जावं फ्रो, गांजा जावं फ्रो, ड्रग्स जावं फ्रो, एक अनैतीक वाट जावं फ्रो, ह्या सगळ्या बंदकणींतल्यान आमकां सुटका म्हणजे आमीच तोंडान उसारया. कित्याक म्हळ्यार पळय देवाचे उतर म्हणटा की तू ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. तू ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. वडा तळान दोन्ही हात आमचे वयर भार्या आणि वडा तळान म्हणे आवळा. तो ख्रिस्त जिव्या देवाचो वडा तळान. तू ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. तू ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. सगळे उसारया जिव्या देवाचो पूत. उसारया. तू ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. तो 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 ख्रिस्त जिव्या देवाचो पूत. हालेलुया. हालेलुया. जॉन चॅप्टर 6 वर्स 69. तोच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमका खात्री आसा. आणि आमका खात्री आसा. आणि आमका खात्री आसा. त्या खातीर खंयचे वस्तूचेर खात्री ना. एकलोच तो जिवंत देव, तो सडवंदळ, तो देवाचो भाग्यवान जावन आसा आणि आमकां खात्री आसा. आमी उसारता आसतना आमचे भितर खंयची वस्तू आज आसा हे सगळे सुटोन वचूं दी. एक निर्मळ काळीज तो जेजू आमकां रचून दिता. दोन्ही हात वयर उबारया. परत तेवढे दोन्ही हात वडा तळान जण एकली सांगाता म्हणया वेळार तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां खात्री आसा. म्हणे आमी तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां खात्री आसा. तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां खात्री आसा. तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां खात्री आसा. तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां खात्री आसा. तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां खात्री आसा. तोंसू देवाचो भाग्यवान म्हण आमी सत मानला आणि आमकां हालेलुया. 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 सगळे सांगाता म्हणा. हालेलुया. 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 एक घडी बसया आमच्या मुखाची. प्रत्येक गायनाद्वारे कष्ट अनवारा तुझेर येताना भियानाका, तुका सांडताना आज भियानाका. तुझो जेजू तुझ्या सांगाता आसा. त्या जेजूचेर तुमचे नदर राया. हे 2 घंटेच्या आराधना तुझे सगळे समस्या ते जेजू मुखार उबार येवळा. सगळ्या कष्टांतून तो जेजू तुका सुटका लाभयतलो.
आज माग्या जण एकले आमी समेचे अगणित काकूत अनुभव करचो वेळ आनी दीस जावन आसा कितकाय लोकांक तुम्ही देवाचे उतर उसारतना आज बऱ्या पांड लाभला आज सोच जेजू अकरेचो सगळा वायट तो निवारतलो तुका गटायन भरतलो बॉल दितलो सकत लाभयतलो जण एकले सांगाता म्हणून म्हण ह्या वेळार कष्टांवरा तुझेर येताना जिणीये संबंध तुका सांगताना भिये नाका तू म्हज्या भांगारा रडा नाका तू म्हज्या बाळा भिये नाका तू म्हज्या भांगारा रडा नाका तू म्हज्या बाळा कष्ट अनवार आमचे राज आयला जांफ्रो दुका गळोवन अस्वतर आमी आयला एक घडीभर आमचे दोळे दांपी आमच्या मुखाचे जांफ्रो समस्या वय समस्या घेवन अस्वतर आमी आयल्या तेजी चुकाळीत आसा तेजी चुकाळीत आसा आज जोसेफाक प्रत्येक तरान पट्टू बांदून घाल्ल्या त्याच भावांक तेणे जाणेकल्यान स्वीकार केल्या वेळार तस देव ताका इजिप्टाचो कारभारी जावन उबे करता आज जांफ्रो सरवणी आमच्या जिवितान आयला कष्ट आमच्या जिवितान आयला सगळ्यांनी सडलो अनुभव दिसान दीस आमी करता आसा आज कित कोणे आमकां विश्वासघात केला कोणे आमकां दुखयला आज कष्टावर कष्ट आयला रे तो जिजू म्हणटा म्हज्या भांगारा तूं भिया नाका कित्याक हांव तुज्या सांगात आसा हांव तुजो देव जावन आसा परत म्हण ह्या वेळार कष्ट अनवरा तुझेर येताना वय सुम्या पिडा शिडा तुका येताना कष्ट अनवरा तुझेर येताना पिड्या शिडा तुझेर येताना कष्ट अनवार तुझे येताना कष्ट अनवरा तुझेर येताना पिडा शिडा तुझेर येताना परत म्हण्या कष्ट अनवारा कष्ट अनवरा तुझेर येताना पिडा शिडा तुझेर येताना भिया नाका भिये नाका तू म्हज्या भांगारा वय सुम्या रडा नाका तू म्हज्या बाळा भिया नाका भिये नाका तू म्हज्या भांगारा रडा नाका तू म्हज्या बाळा भिया नाका म्हज्या भांगारा नाका तू म्हज्या भांगारा रडा नाका तू म्हज्या बाळा नाका तू म्हज्या बाळा आमचो धनी हात आमच्या काळजा दवरया म्हज्या मोगाचे न्हू आमकां सगळ्यांनी सांडला जांफ्रो सलवणी दिसान दीस आमी अनुभव करता जांफ्रो थोडी वस्तू आमचे जैत वर्ते आसा जांफ्रो तो काकुळदार जिजू ह्या उंड्याचेर पर आमच्या मदीं हजर आसा तसोच कोणी तुका भांगारा म्हणू ना बळा म्हणू ना तेका उतरा खातीर तूं आशोवन आसाय आज तूं आशोवन आसा तेका उतरा खातीर कोण म्हाका आज भांगारा म्हणटा कोण म्हाका बळा म्हणटा एका उतराक आशोवन आसलो आसोन आसाय तुजो जिजू तुजो रसनार तुजो आधार तुजो सर्वस्व तुजो जीवदातार आज तुका म्हणटा की म्हज्या भांगारा म्हज्या बाळा म्हणून तो तुका उलो करता आसा परत म्हण्या वेळा कष्टांवरा तुझेर येताना पिडा शिडा तुझेर येताना कष्टांवरा कष्टांवरा तुझेर येताना पिडा शिडा तुझेर येताना कष्ट अनवरा आमचे कष्ट अनवरा ते जेजूक दिव्या खंयचे कष्ट आसा ते जेजूक दिव्या वेळा सड आयच्या दिसा म्हज्या मोगाचे न्हू खंयचे कष्ट आमच्या घरा फाटी व्हरचे नाका सगळे कष्ट जेजूक दिव्या हे कष्ट आमकां सोड नसू दी हे कष्ट आमकां सोड नसू दी हे कष्ट आमच्या भायर सरू दी वेळा आमकां सुटका मेळू दी आमकां सुटका मेळू दी आमकां सुटका मेळू दी वेळा तुझे येता
शिडा तुझेर येता भिया नका भिये नाका तू म्हज्या भांगरा रडा नका रडा नाका तू म्हज्या बाळा भिया नका भिये नाका तू म्हज्या भांगरा रडा नका रडा नाका तू म्हज्या बाळा भिया नका भिये नका तू म्हज्या भांगरा रडा नका रडा नाका तू म्हज्या बाळा भिया नका भिये नका तू म्हज्या भांगरा रडा नका रडा नाका तू म्हज्या बाळा हांव तुजो देव आज हांव तुजो देव जावन आसा तुका रचलोलो हांव तुजो मोग करता उजव्याक तूं उज्या लासो नाय उदकांत पडला रे ते उदक तुका बुडोवंचे ना कित्याक हांव तुजो देव तुज्या मुखलान वेतालो तूं राखतलो तुका सांबाळटलो हांव तुज्या सांगात आसा श्रद्धाक मेश अभेदनगोग उज्यान घाल्ल्या वेळार देवान आपल्या दुतांक दान तांकां राखले तसो देव आपल्या पुत्र जेजू क्रिस्त द्वारी आमकां जण एकलो सुटका आनी सोडवण लाभयता हर एक गांवचें येतावन भिरांत येतावन हस्कत घेतावन असमाधान येतावन तो आमकां निवारता आज तसो देव आमकां जण एकलो उलो देर म्हणटा हांव तुजो देव तुका रचलोलो हांव तुजो मोग करता हांव तुजो देव तुका रचतलो हांव तुजो देव तुका रचलोलो हांव तुजो मोग करता हांव तुजो मोग करता उज्या उज्यांत लासो नाय उदकांत बुडसो नाय हांव तुजे संगी आसा उज्या तूं लासो नाय उज्यांत लासो नाय उदकांत बुडसो हांव तुज्या संगी आसा संगी आसा म्हणा जण एकल्या आमच्या काळजार हात दवर म्हणा उज्या उज्यांत लासो उदकांत तूं बुडसो नाय बुडसो हांव तुज्या संगी आसा तुजे संगी आसा उज्यान तूं लासो नाय उज्यांत लासो नाय उदकांत बुडसो नाय हांव तुजे संगी आसा जण एकले उबा रावया म्हज्या मोगाच्यान हर एक गरजे खातीर एवढा मागणें जावन आसा सगळे आमी उबा रावया आमचे हात आमी उक्ते दवरया परतून तेच कांदा कश्ट अनवरार तुजेर येताना आमचे कश्ट अनवर ह्या वेळार समर्पया मॅथ्यू चॅप्टर 11 वर्स 28 प्रत्येक तर आमचे कश्ट दुख इरार बेजार आहे सगळे जेजूच्या हातान समर्पण दिव्या हे सगळ्या कश्टांतून जेजू आमकां सुटका लाभयतलो सगळ्या बंदखणींतून जेजू आमकां सुटका लाभयतलो कितल्या बाबण्या आराधनाच्या वेळार जायत्या बाबण्या जेजून आपण प्रत्येक जना कुडीच्या विश्व्यान बोळनातले कितले कुडीचे विश्व आज गटायन भरला जांफरो तुमचे कुडीचे विश्वान सुम्म जाल्ले इवन हातले कळानातले कितल्या लोकांक जेजून आज आपडला दोन्ही हात वयर बऱ्याने म्हणे आवडा कष्ट अनवारा तुजेर येताना वैसम्या पिडा शिडा तुजेर येताना कष्ट अनवार अनवरा तुजेर येताना पिडा शिडा पिडा शिडा तुजेर येताना भिया नाका भिये नाका तूं म्हज्या भांगरा रडा नाका रडा नाका तूं म्हज्या तुझे दुख तर जेजूक दिवन सांग ह्या वेळार भिये नाका तो जेजू म्हणटा तू भिया नाका म्हज्या भांगारा हांव तुज्या सांगात आसा तुज्या लागीं आसा तूं म्हज्या भिया नाका तू म्हज्या भांगारा भिये नाका तूं म्हज्या भांगरा रडा नाका रडा नाका तूं म्हज्या बाळा भिया नाका तू म्हज्या भांगारा भिये नाका तूं म्हज्या भांगरा रडा नाका रडा नाका तूं म्हज्या बाळा परत भिया नाका भिये नाका तूं म्हज्या भांगरा रडा नाका रडा नाका तूं म्हज्या बाळा भिया नाका भिये नाका तूं
रडा नका भिया नका भिये नका तू मोशा भांगारा रडा नका तू मोशा भिया नका भिये नका कंची कावजणी कष्ट अनवर आमचेर येऊ दे आज तो जेजू म्हणटा भिया नका म्हज्या भांगारा हांव तुझ्या संगत आसा आयसाया 41 वर्स 3 म्हणटा की हांव तुजो देव तुझ्या उजव्या हाताक धरता हांव तुझ्या लागीं आसा सगळे कष्ट जावन तो जेजू निवारून दे आवळा या बुजवणीची उतरां तो जेजूच्या आयकाय आनी म्हणा आवळा तू म्हज्या तो जेजू आमच्या लागीं आसा आमच्या समस्या ते जेजू मुखार उबारया आमचे कष्ट जेजू मुखार उबारया आमच्या तळांतले तुका जेजू मुखार समर्पित करया आमच्या सलवणीचे जेजू मुखार उबारया आमच्या अस्कतच्या जेजू मुखार उबारया वय सुम्या भिया नका भिये नका रडा नका हर एकला बुजवचो तो जेजू या उंड्याचेर भांगा हजर आसा तांची सलवणी सदी जेजूक सांग आवळा सांगा त्या जेजूक आनी म्हणा रडा नका हालेलुया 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 रिया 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 रते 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 जेजू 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 तो जेजू आमच्यावर हर एकला आपटलो हात दायतलो विश्वासात सुदिगडा काही असो तुम्ही कंच्या जाग्यावर असू दे सोम्याचे सगळं तुमच्या वळण होते सोम्याची पदवी तुमच्या वळण होती तुमच्या कुडीचे विश्व घटायन करू दे तुमची पिढा तुमका सण असू दे तुमच्या अस्कत तुमका सण असू दे भौतिक समाधान लाभू दे शुगर लेवल घेऊन दे आवडा रिया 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 शांत रे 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 रिया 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 रते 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 वेश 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 वे वेश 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 वे वेश वेश वे वेश वेश वे वेश वे वेश वे रिया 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 रे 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 शारी रे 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 शारी रे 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 जेजू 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 याद रक्त आणि तळका जेजू हर एकाची कापून देवय तू दैवी सगळं देवाय जेजू तुझ्या स्पिरिटन बोल तुझ्या दैवी सत्तेन बोल सगळ्या वाईटाचा निवार सारखीच्या ग्रेस कॅन बोल जेजू हालेलुया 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 Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. म्हज्या मगाच्यान कोणी ह्या सुवातेर येत आसतना कामा खातीर तुमी पेटिशन हाडला काम नातला जावफ्रो काम नासतना आसात तुमी ह्या वेळा माग्या हर एक काम नाता कोणें पासपोर्ट घेवन येयलात जावफ्रो खंयची पेपर वर्क आसा हे तुमी सक्सेस जावन आज तुमी घेवन येयलात ह्या आराधना कितें तरी देव जेजू आमकां दितालो म्हण तुमी विस्वासान घेवन येयलात जावफ्रो तुमचो पासपोर्ट आसा जाल्यार तुम्ही भायर काडा आनी विस्वासान मागाय वडा ह्या जाग मागता आसतना आज जेजूस एक वाट दाखोवन दी तुमचो फुडार नंदन जाल्लो करतलो तो जेजू कित्याक बरवशान बरलो फुडार दितलो जेरोमिया चॅप्टर 29 वर्स 11 म्हणटा की आज बरवशान बरलो फुडार हांव तुका फावो करता जावफ्रो बायला गांवच्या विजाक तुमी ट्राय करते आसा हायर स्टडीक वचून तुमी ट्राय करते आसा एक फुडार बांदूंक आज बायला गांव तुमी खंय वचून ट्राय करनासात लॉस जाला तुम्ही रिणाक सांपडलात कोणी आमकां आदार दितलो ना तो जेजू ह्या उंड्याचेर पर आमच्या मध्ये हजर आसा सगळी तुमची गरजो जेजू मुखार उबारया आनी हात तुमचे उक्त्या दवरा जावफ्रो खंयची पेपरां जावफ्रो जाग्याचे पेपर सारके ना जावफ्रो कितें प्रॉब्लम जाला कोर्टान जाला जावफ्रो आज भायर वचूंक जायते त्यो प्रयत्न थकोन गेले आज सगळे समस्या जेजू मुखार उबार ह्या ह्या वेळा आयचे विशेष मागतालो सर्वेस्परा देवा आम्ही तुका अर्घ दिता तुवें आमच्या जिणेंत केल्या समेस्त उपकारा पासत
आज प्रत्येक जावन हांगासर तुज्या मुखार मागणे करून आसच्या समेत तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. प्रत्येक जावन हांगासर आसच्या तरणाट्यांचेर आपल्या बऱ्या फुडाराच्या वाटेर आसच्या समेत तुज्या भुरग्यांचेर तुझे आशीर्वाद घाल. खंयच्याय रितीचे अडकळी तांच्या जिणेंत आतां आसात जावंक पुरो तांचे पासपोर्ट समना जावंक पुरो खंयची पेपरां समना जावंक पुरो सबार लोन कांटी हांगासर आयल्यान कामाचे आनीक राठावळ आसा बरेंपण जावंक ना. दिसपट्ट्या ग्रासा खातीर तांणी करीचे काम म्हणल्यार तें काम तांचे हात धरिना. सुरेश आज ती सक्कट तुज्या मुखार तांचे काळीज उक्ते करून आयल्यान तांचेर तुजी दयाळाची दिश्ट घाल. तूं एकसर पदवेदार राय धनी आनी चडवणदार म्हणून ती पातयेवन आसात. तुका असाध्य म्हणल्यार कितेंच ना म्हणल्यार ती पातयेवन आसात. तांची खालचां पळय जे कितें ती मागोवन आसात ते तांकां फाव कर म्हणून आमी मागता. तशेंच प्रत्येक जावन आज हांगासर रीण आरासच्या तांच्या जाग्याचे पेपरां सामान आसतना हांगा आयिल्ल्या बड्याचे फ्लॅटाचे घरचे समस्या अशी सबार जाण हांगासर आसात. ती हांगासर तुज्या मुखार मागोवन आसात. सगळ्या संवसाराचो धनी तूं सर्वेस्परा हे सगळें तुज्या पांयां तळा आमी समर्पण दिता. तुजेच दयेन आनी काकुलतीन ते तांकां फाव कर म्हणून तुजे कडेन परतून मागता. दोनी हात आमचे वयर बरें आदारा खातीर मागया. आदार म्हाका तूं सोम्या जिणयेंत आदार म्हाका तूं दी म्हणून मागया वेळा. आधार म्हाका तूं सोमिया जिणयेंत आधार म्हाका तूं सोमिया. परत म्हणया आधार म्हाका तूं सोमिया जिणयेंत आधार म्हाका तूं सोमिया. सगळे पेपर वयर उबार म्हणया आधार सोमिया म्हाका आधार दी जेजू. Psalm 121 वर्ड्स 1 and 2 खंय जावन येता तुजो आधार. सोम्या सर्वेस्परांतून येता तुजो आधार जावन आसा. आज तो जेजू आधार दिवं दे. जेजू ह्या विजाच्या समस्येचो सुटका लाभय. जेजू आमच्या भुरग्यांचो फुडार आशीर्वादाने भर. उजवाडांत जिये आधार म्हाका तूं सोमिया. जिणी म्हजी उजवाडांत जिणी म्हजी उजवाडांत जिणी म्हजी उजवाडांत जिये आधार म्हाका दी सोम्या. म्हाका तूं सोमिया. कामाच्या समस्या असते दोन्ही हात आम्ही वैर पान स्तुती कर म्हणया हालेलुया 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 हालेलुया. जेजू असले परत मागता जेजू तुझे दैवी सगळं देवा सोम्या हे बरे काम फावो कर. परमेश्वर बरलो फुडार तुझ्या रक्ताला नितळ कर जेजू. असले आम्ही चड एकले मागता आसा. काकूत कर सोम्या तुझी दयाळ दिश्ट आमचेर लाय जेजू. हालेलुया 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 हालेलुया. आस्ती खातीर मागया. आस्ती खातीर झगडे कोर्टान केस आसा. हे 5 सण जागो 10 सण जगेत अजून आमी झगड नसां. दुस्मान काय अनुभव करून घेवन आसा. एकामेकाले उलय नाव आज मागया म्हज्या मोगाचें जांफरो म्हज्या मोगाचें. कोणेय म्हणला तुवें जाग्यार कितें केला. कोणेय म्हणला तो शिराप पडला वीक म्हणला हांगा रावूं नजो म्हणला तुवें उदरगते पावनात म्हणला. जोशुआ वांत्री म्हणटा की ज्या भुंयचेर तूं उबे रावताय तूं आशिर्वादी जाल्लो जातलोय. आज जांफरो सलवणी अनुभव करता बिझनेस लॉस जाला. इवन जांफरो त्या जाग्यार कितेंच उत्पन्न जायना. जांफरो आज त्या जाग्यार गोरवां मरता. जांफरो उदरगते येवंक वाटच मेळना. कश्टावर कश्ट जायतो जाग्याक रिलेटेड म्हणला जांफरो. आज सर्ग आनी संवसार रचलो तो जेजू सडवंदार ह्या उंड्याचेर पांगा ह्या आस्वादार हजर आसा. ते जेजू लागी मागया म्हज्या मोगाचें तुवें पांय दवरली भूंय आशिर्वादी जातली. पहिल्या कोरिंथांत 3:16 वळीन तूं देवाचें मंदिर देवाचो आत्मा तुज्या भितर आसा. जकारिया 2:9 उज्याचो पागोर जावन तुजो देव तुज्या भोंवतणी आसतलो. जफानिया 3:17 तो जैतितलो झुजारी जावन आसा. तुज्या सांगात तो आसा त्या खातीर आज जागे जेजूच्या हातान समर्पण दी. तुझे घर दोन्ही हात आमच्या वयर उबारया. जाता जाल्यार जागे आस्त घर कोणें म्हणला घरान झगडी जाता आसतना घर सोडूस घर विकूनूस म्हणला ना. आज तुझ्या भावार्थान परतून त्या स्वतः उबे राव. जेजूच्या नांवान उबे राव. सगळे बंदपणीचे सकत नापयस जातले. आशीर्वाद तुजेर तुझ्या भुरग्यांचेर तुझ्या कुडीच्या विश्वाचेर आज ती आशीर्वाद वाळून येतली. ह्या जाग्या वेळा तुझ्या जाग्या खातीर तुझ्या घरा खातीर आनी तुझ्या बिझनेसा खातीर तुवें हाती गेल्या कामा खातीर मागता आसतना वर्ती सगळं वाळून चित्र मागया. सर्वेस्परा देवा सगळ्या सृष्टीचो रचनार तूं
तुवें रसून आमकां दिल्ली ही भूंय पवित्र जावन आसा. पूण सबार जाणांचे आज हांगासर जी कोण आयल्यांत तांच्या मतींत सबार दुसऱ्यांनी हेरांनी दुबाव घालत आसतले. वै सुम्या जेजू जांक बरो सांगला आसतले तुमच्या भूंयत हांव न्हू तुमकां रावंक कश्ट जातले कित्याक म्हळ्यार सबार रितीच्या पितीसपणां तांच्या मतीन भरलां वै आसतलें. जेजू आज हे सकट भूंय तुज्या हातांत आमी ओपन दिता सर्वेस्परा. कित्याक जाय म्हळ्यार तुवें जे रस लाय तें पवित्र केदींच अपवित्र जावचें ना. वै जेजू आज प्रत्येक जावन ही सकट भूंय तूं पवित्र कर म्हणून आमी तुजे कडेन मागता. वै सुम्या जावं बरो खंयच्याय रितीचे बंदपास सांगल्यो थंयसर आसा जाल्यार Jesus कितेंय वायट थंयसर आसा जेजूच्या जाल्यार नांवान. तुज्याच नांवान तें थंयसर जेजूच्या बरें कर नांवान. म्हणून आमी मागता जेजूच्या सर्वेस्परा. वै जेजू तांचो हात सोडी नाका वै तांकां जेजू. बरें कर वै त्या जेजू. भूंयत हांव जाय आसची उत्पत तांकां लाभय वै जेजू. बरेंपण तांकां लाभय. वै सुम्या. जावं बरो तांचे दिसपट्ट्या ग्रासा खातीर त्या वै भूंयत हांव जेजू. खंयचेंय कितेंय काम ते करनासात. वै जेजू जावं बरो त्या दिसपट्ट्या ग्रासा खातीर कसले बिझनेस त्या भूंयत हांव ती वै करनासात जेजू. सर्वेस्परा. ताजेर तुजो आशीर्वाद घाल. वै सर सुम्या. बांदपांतलें पनपासांतलें सर संकळेंतलें तांकां नितळ कर. वै सुम्या. तुज्या अमोलीक रक्तान ही भूंय धुवन नितळ कर म्हणून आमी तुजे कडेन परतून मागता. आदारा खातीर मागया आनी म्हणे वळा आधार म्हाका तूं सुमिया जिणिये आधार म्हाका तूं सुमिया परत म्हणे आदार म्हाका तूं आधार म्हाका तूं जिणये सुम्या जिणिये आदार आधार म्हाका तूं सुमिया आदार म्हाका तूं सुम्या आधार म्हाका तूं सुमिया जिणिये आधार म्हाका तूं सुमिया दोन्ही आमचे हात वयर बरे वेळा मागया प्रत्येक तरान म्हज्या मोगाच्यान दोन्ही आमचे दोळे धांपया आमचे दोन्ही हात वयर उबारया एवढा मागया सगळ्या बंदकणितां सुटका मेळचे खातीर आमचे भितर दुबाव पयस सरून दी प्रत्येक आशीर्वाद जाग्याचेर वळून येवं दी एवढा जागे आमच्या आशीर्वादांनी भरले जावं दी. आज त्याच जाग्यार इसाकान ज्या प्रदेशान बेवंपले त्याच प्रदेशान 100 वांट्यांनी तो लुवोंक सुरू केले तेणे. आज जेजू क्रिस्तच्या नांवान जे कितें तुम्ही वमतात 100 वांट्यांनी त्याच जाग्यार तुम्ही लुवोंक शकतल्या. जावं तुमचो बिझनेस जावं जे कितें वस्त तुम्ही हाता घालची तस जेजू पोता पवित्र वडात स्तुती कर मागया हालेलुया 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 जेजूच्या पूर्ण विश्वास तर मागया म्हणा हालेलुया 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 शारे रे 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 शारे रे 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 हालेलुया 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 जण एकल्याकडे पयशा म्हज्या मोगाचें ल्हान भुरग्याक तुमी घेवन आयल्या जाल्यार मुखार येवंक जावचें ना. ल्हान भुरगीं फर्स्ट स्टँडर्डांत 10th पर्यंत ज्युनियर KG सिनियर KG आनी कोणीय भुरगीं आसा जाल्यार थंयच उबे रावा. आवय बापायनी तुमच्या भुरग्याक घेवन आयला जाल्यार थंयच उबे रावा. भुरग्याक घेवन उबे रावा. मुखार येवंक जावचें ना थंयच उबे रावा. खंय आसा थंय उबे रावा. सुमेची वर्ती सकत जण एकल्या भुरग्यांचेर वळोन चित्र मागया. आज मागया कितली बरी हट करतात पिड्यान आसात कश्टान आसा दुकान आसा. थोड्या भुरग्यांक शिकल्ले मोतीक रिगाना जावं कितली बरी अस्कस जाल्यात. एग्जामीच्या टायमार देदस्पर जावन आसात आमची भुरगीं. जावं खंयचे मोबायलाचे गेम्साक ती एडिक्ट जालात. जावं आमची भुरगीं बरी थोड्या पटी एकदम देदस्पर जावन आसा कित्याक आमी तांकां कळीत ना. मागया आज दनपारां डायरेक्टली कुवेट जावन हे भुरग्याक घेवन सुवातेर आयिल्ले हॉस्पिटलान डिस्चार्ज करून त्या भुरग्यां खातीर मागया. आज म्हज्या मोगाचें हर एक भुरग्यांक हांगा आसलेल्या भुरग्यांक खंय खंय उबे रावल्यात भुरगीं हर एका भुरग्यां खातीर मागया. सुमेची वर्ती सकत ह्या भुरग्याचेर देंवन येवं दी. आज सुमेची कृपा ह्या भुरग्याचेर देंवन दी. तो जेजू तांकां जाणवायन बरोवन दी. शिकोवंक बरी मोत लाबोवन दी. वायट तो निवारून दी. वायट इश्टा खातीर तो तांकां सुटका लाबोवन दी. आज मागया जण एकली भुरग्यांनो तुमचे हात जोडा. जेजूचेर एगडी नदर लाया. पळय ते जेजू तो जेजू बरी भलायकी तुमकां लाबोवन दी. जाणवायन बरोवन दी. आज मागया भुरग्यां खातीर
सर्वेस्परा देवा आमच्या सोम्या जेजू क्रिस्त तुवें सांगलें ल्हाना भुरग्यांक म्हजे सरशी येवंक सोडा सर्गींचें राज तांचें जावन आसा. आज हांगासर तूं खरोच ह्या सक्रामेंतान हजर आसतना तुजे मुखार उबी रावन मागणी करनासच्या समेस्त भुरग्यांचेर तशेंच हांगासर बसून मागणी करनासच्या तांच्या आवय बापायचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता. हांगासर आसच्या समेस्त भुरग्यांक बरें करून शिकोवंक जाय आसची कृपा लाभय. तुज्या पवित्रत्मेच्या देण्यांनी तांकां नेटय बरी जाणवाय गिन्यान भूत तांकां फावो कर म्हणून आमी मागता. तशेंच मागता आमी खंयच्याय रितीनी खंयच्याय संगतीक खंयच्याय वस्तूंक ती आज गुलाम जाल्यान जाल्यार ते सर्व गुलामपणांतले संकली तांचे जावन ते तुटून उडय. जावंक पुरो खंयच्याय सामाजीक माध्यमाक अंतरजाळीक हेर खंयच्याय वस्तूंक ती आज गुलाम जाल्यांत अडिक्ट जाल्यांत सर्वेस्परास तांकां समेस्तांक त्या भुरग्यांक तुज्या हातांत आमी ओपून दिता. तांचो फुडार बरो कर बरें करून शिकोवंक बरें तुजी भक्त करूंक आनी तांकां तुज्या भिरांतीन रावंक जाय आसची कृपा तांकां सदांच लाभय म्हणून तुजे कडेन परतून मागता. हालेलुया. जण एकली भुरगीं तुमचे हात जोडा आनी आवय बापूय आनी कोण आसा जण एकले तुमचो हात वयर उबारा ह्या भुरग्यां खातीर मागया. जण एकले हात आमचो वयर उबारया ह्या भुरग्याचेर आमी मागया. प्रत्येक तरां तो जेजू ह्या भुरग्यांक आशिर्वाद आनी हजारो लोक तुमी ह्या भुरग्यां खातीर मागता आसतना ह्या संवसारान कितलीं भुरगीं आज हँडिकॅप्ड जावन आसात, हॉस्पिटलां आसा, हांतुरणार आसात, उलोवंक जायना, अंगविकला जावन आसात. आज कितली आवय बापूय खंय खंय त्या भुरग्यांक व्हरतात एक पटी म्हजे भुरगे बरे जावन दी म्हणून युट्यूबार लायव्हार कितली भाव भयणी आज हे मागणे तुम्ही आयकून तुमच्या भुरग्यांक ल्हान भुरग्यांक समर्पित करा. संवसारांत आसा सगळ्या अंगविकला जावन फ्रो आज असलेल्या भुरग्यांक जेजूच्या मुखार उबारा मागया वेळा त्या सुमेची काकूत आनी कृपा आनी सकत ह्या भुरग्याचे देवून येवं दी. ताका चलोवंक जायना, ताच्या हाडान घटायना, श्रेन बोळना, आज मागया त्या सुमेची सकत ह्या भुरग्याचे देवून चित्र मागया. हालेलुया हालेलुया. जेजू मागता जेजू ल्हान भुरग्यांक तुज्या मुखार मागता जेजू तुजी गोड तुजे सगळ्यात वाडून होती जेजू. आपोड जेजू आपोड जेजू रक्ता नितळ कर सुम्या हात लाय जेजू खंयच्या स्वने भुरग्या असू दे ताच्या हाडा घटाय दे ताचे शिरे बोळ दे पिडेता सुटकाला पळय जेजू. आपोड जेजू तुझी सगळ्यात वाळून होऊ दे तुझी पदवी देवून होऊ दे जेजू. जेजू संसार भर असल्या तुझ्या भुरग्या आपोड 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 जेजू हात लाय ल्हान भुरग्या म्हज्या शिऱ्या मुळाय जेजू. हालेलुया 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 हालेलुया. भुरग्यांनो बसा. तरणाटे भुरगे काजार जावना कोणाक सगळे स्टुडंट्स उबे रावा. सगळे स्टुडंट एकडे उबे रावया. तुमच्या खातीर आज विशेष मागणे जावन आसा. कितले स्टुडंट्स तुमी आज सुवातेर आयलात मुखार येवंक जावचे ना जाल्यार तुमचो फुडार जेजूच्या हातांत समर्पीत करया. फुडारा खातीर जायती बेजाराय तुमी भोगोन आसात. कितें करचें म्हणल्यार तुमकां कळीत ना. दिदस्पर जावन गेलात. कितले तरणाटे आज भायल्या गांवांत वचपाचें ट्राय करतात तुमच्यान जायना. जावं फ्रो आज पहिल्या कोरिंथीयांत 3 सोळ्यावळी तुमी देवाचें मंदिर भिये नाकात. देवाचो आत्मा तुमच्या भितर वस्ती करून आसा. जेरोमिया चॅप्टर 29 वर्स 11 म्हणटा की बरवशान बरलो फुडार तो जेजू तुमकां फावो करतलो. बरवशान बरलो फुडार. जेरोमिया 1:5 आवयच्या गर्भांत रश आदी तुमकां त्या सुम्यान विसरून काडला. जावं फुरो सलवणी आमच्या जिवितान आयला. एक घडीभर आमचे दोळे धांपया. खंयच्याय वस्तूक आमी वळख जाला जावं फ्रो खंयच्या बनकडेन आमी सांपडल्या जावं फ्रो आवय बापायक मान दिना जावं फ्रो तांणी उरलेले आमकां नाटवाना जावं फ्रो कित्याक इरिटेशन करता इराराय करता म्हणून राग येता जावं फ्रो. आज म्हज्या मोगाच्या तरणाट्यानो आवय बापायक मान दिया. तांचे बेसांव आमची बुन्याद घट करता. तांकां दुखय नाकात. तांच्या दांत दुखां गळयशी नाकात. आज तांच्या बेसांवाद्वारे तसो जेजू तुमकां उदरगते पावयतलो. जेजू एका कुटुंबांत जल्मालो. आज कुटुंबांत जियेल्ली तुमी जण एकली त्या सुम्याली काकूत मागा. प्रत्येक आसो निश्चय करा. म्हज्या मम्मी डॅडी हांव दुखोवची ना दुखोवचो ना. तांकां घात करचो ना. खंयच्याय विशयान तांकां घात करचो ना. मागा एकडी तुमचो हात जोडा. दोळे तुमचे धांपा. जावं फुरो तुमकां कोणेय घात केला
तुमकां कोणें फसयला अजून एक काळजां भिरांत आसा तुजे काळे सुटके जाल्ल्या बरी चला जांफ्रो त्या सडवंदरा सोडून आनी खंय पयस गेलो जांफ्रो देवतान विंगड जाला जांफ्रो आज सुम्या लेगीत मागया जेजू तूं म्हजो इश्ट जावन आसा जेजू सगळे म्हजे समस्या तुज्या मुखार उबारता जेजू सगळे कश्ट तर म्हाका निवार जेजू वायट तर म्हाका सुटका लाभय जेजू म्हजी काकूत कर मागया याजक तुमचे तर विशेषतेन ह्या वेळा मागतालो सोम्या जेजू हांगासर तुजे मुखार उबे आसच्या समेस्त तरणाट्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता सोम्या जेजू तांचें जिवीत आसा तशें घेवन तुजे मुखार तीं आयल्यान जावंक बरो तांच्या जिणेंत सबार रितीन तीं कश्टून आसात जावंक बरो तांचे संबंधान तीं कश्टून आसात तांचे संबंध घरांत आवय बापाय कडेन तांकां तांच्या आवय बापाय कडेन बरो संबंध दवरूंक कश्ट मारतात तांचे उतर आयकूंक कश्ट मारतात हे जावंक बरो तांचे संबंध भायर हेरां सांग आतां वायट आसात सर्वेस्परा ही समेस्त तरणाट्यांक तुज्या हातांत आमी ओपून दिता तूं जावन आसाय तांचें भविश्य तुज्या हातांत आसा म्हणलो तें एक सत तांकां कळीत जावन दी तुजेर दिश्ट लावन जियोंक जाय अशी कृपा तांकां लाभय तशेंच प्रत्येक जावन मागता आमी बऱ्या फुडारा खातीर बऱ्या कामा खातीर मागून अशा समेस्त तरणाट्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल बरी मत तांकां लाभय बरें करून शिकोंक जाय अशी कृपा तांकां दी बरें करून सर एग्जामांनी बरें करून परफॉर्म करूंक जाय अशी कृपा तांकां दी तशेंच मागता आमी खंयच्याय वायट संगतीक ती बली जाल्यार खंयच्याय वायट संगतीक ती अडिक्ट जाल्यार ते सर संगती आज तुजे मुखार तुज्या पांयां तळा ती समर्पण दिवन आसात तांकां आपड सोम्या तांकां आपण बरें कर म्हणून आमी मागता सोम्या जेजू तांचो हात सोडी नाका तुजेर आदार तांचो बरवसो म्हणून तुजे मुखार ती आयल्यात तांचेर तुजी दयाळेची दिश्ट घाल आनी तांणी मागलेले तांकां फावो कर तशेंच प्रत्येक जावन हॉस्पिटलांनी आसच्या समेस्त तरणाट्यांचेर खंयच्याय रितीन कश्ट नासच्या तरणाट्यांचेर तूं दयाळेची दिश्ट घाल म्हणून आमी मागता कामा कडेन खंयच्याय समस्या आसच्या तरणाट्यांचेर कश्ट आसच्या समस्या आसच्या समेस्त तरणाट्यांचेर तशेंच जीवघात करूंक मोन येवच्या समेस्त तरणाट्यांचेर खंयच्याय रितीच्या मानसीक पिडेन कश्ट नासच्या समेस्त तरणाट्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल सर्वेस्परा आनी तांकां सर वायटा विघ्ना अनवरांतले बंदड्यांतले राखून व्हर म्हणून तुजे कडेन बरातून मागता हांव हांगासर वडिला दोनी हात आमचे वयर बऱ्या ह्या तरणाट्या मागया हांचो फुडार नंदन जाल्लो जावं दी आशिर्वादांनी भरलो जावं दी ह्या संवसारान ड्रगेडीक असल्या वायट संवयत असल्या सगळ्या तरणाट्या दोनी आमचे हात वयर बऱ्या सगळ्या तरणाट्या सुमेचे ते समर्पित करून आमी स्तुती करूया हालेलुया जेजू दयाळा जेजू मगाळा जेजू कापलदारा प्रत्येक तुझ्या भगवंत रक्ता नितळ कर जेजू सगळ्या तरणाट्या तुझ्या स्पिरितान भर जेजू त्या दैवी शक्तीन भर जेजू सगळे कवचणी भिरांत दसकत असमदा सगळ्या फटकणीला सुटला पाहिजे जेजू हालेलुया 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 शारे रे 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 रिया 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 हालेलुया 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 तरणाटे सगळे बस हालेलुया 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 निमाणे कडेन मेळे मागया म्हज्या मगचनो जांफ्रो आ सलवणी अनुभव करतला बिझनेस लॉस जाला जांफ्रो कोणाकी तुम्ही पैसे दिला ते पैसे पाटी मेळनात जांफ्रो आज तुमचो सगळो बिझनेस फ्लॉप जाला समेचे ते सरेंडर करा ह्या वेळा त्या येवक्रिस्तांतल्या जेजू असाध्य म्हणलें कितेंच ना आज खंय तुम्ही आस्वातेर आयल्यात पयसतान तुम्ही आस्वातेर आयल्यात तो जेजू तुमकां निराशपणान घरा पाटी वचोंक दिवचोच ना कित्याक तो विस्वासी जावन आसा आज हजारो लोकां सांगता तुजे एक समस्या ते जेजू मुखार उबार जांफ्रो खंयचेय समस्या जांफ्रो ते जांफ्रो तुझे पैसे कोणाकी लाखांनी दिले पाटी दिना म्हणला आज ल्हानशे इंट्रस्ट ते पैसे दिले आज तू फसवून पडले जांफ्रो देव तांची काळ जमान उजवाडून दी दिवंक असते पैसे पाटी दिवंक तुझे जो कृपा लाभून द्यायचे दिसा जांफ्रो तुझ्या घरात शांती समाधान ना गो बैलामध्ये झगडे झूज गिराराय बेजाराय कुटुंबा चिवी जेजू मुखार उबारया तुझ्या गवाक तुझ्या बायलेक जेजू मुखार उबारया वळा जण एकले उबाराव्या म्हज्या मुखाच्यान आणि आमच्या मध्ये असे विशिष्ट म्हणटा वैग्य माग्य प्रत्येक तरां तुझ्या गवाक तुझ्या बायलेक जेजू मुखार उबारया वळा आज तुझ्या घरान शांती समाधान मेळों दी तुझे दैवीक सकत तुझ्या कुडीचे विश्वान वळोवन देवळा मोतीक समाधान बायल उसांबळ जाता आसतना तुका जेजू शांत करूं दी जेन्ना तूं सांबाळता आसतना बायलेक शांत करूं दी एक कुटाम तुमच्या मागण्याचे आज बांदून हाडा
मागणे तुमच्या घरात आज हर एक दिसा मागणे आसूं दी आमोरी सदांच तेर्स सदांच तुमच्या घरात हा तेर्स जाऊन दी खंयची दुष्ट सका तुमच्या घरा भितर येवचें ना कित्या मागणे आसता थंय खंयचीच वायट सकत येवचें ना आज कोणा भुरगिनांतल्या जोड्यां खातीर समेच्या समर्पण दिव्या काजाराक सैरीक जाय म्हणल्या प्रत्येक तरणाट्यांक जेजू मुखार उबार या जांफ्रो म्हज्या मोगाचे न्हू आज कितले बरें खंयची वस्त घेवंक चिंता तें जायना तुमचे व्हेकल्स आसा जांफ्रो आज माग्या एक्सिडेंटात बरें आमकां राखून व्हर जेजू ह्या वर्सा सगळ्या अवघडात आमकां राखून व्हर जेजू म्हणून माग्या म्हज्या मोगाचे न्हू किती खंयची पेटिशन तुमी घेवन येयलात कितल्यांक पेटिशनां बरोवन घालात तुमी हजारो जाणां सांगात म्हणून कितले हजार लोक आज उपास करून मागून आसा आमच्या मोदे युट्यूबार आज दोन्ही हात तुमचे वयर उबा राहा आज तुम्ही येऊन तुम्ही उबे रावलात हांगा जांफ्रो ह्या स्क्रिनार तुम्ही उक्रिस्ताक पळोवन आसा उक्ते करा तुमच्या दोळ्यान ते जेजूक पळया उक्ते करा तुमच्या दोळ्यान ते जेजूक पळया आनी म्हणा जेजू ह्या हजारो लोकांक सांगता म्हजी एक समस्या तुका असाध्य की जेजू आम्ही कोणा सरशीन वेची तुझे लगे असा उतरा सासणेची विधाची नाही तुका सोदून आम्ही आयल्या जेजू तुका सोदून आम्ही आयलो जेजू मोतीक समाधान लाभय जॉन 14:27 वर्त्यान वर्ते ग्रेस काय आमच्या मोतीची समाधान आणि बरी भलायकी आज ते दोन्ही माग्या प्रत्येक तर मोतीक समाधाना खातीर माग्या बऱ्या भलायके खातीर माग्या जांफर इरार आहे घडये इरार आहे टेन्शन रावचे दुखा गळयते रावचे कोणे कितें म्हणला तशें आमच्या मोती सोसूंक जायना दुखा गळयते रावचे आज सगळे जेजू मुखार उबा या जेजू प्रत्येक तरा असमाधानाचे आत्मे बेजाराचे आत्मे कधीची पदवी जेजू क्रिस्ताच्या नावान आमकां सोडून सुद्या वेळा कालवारच्या कुर्साच्या मळान पडो दी तसो जेजू समाधान आमकां जनक लाभो दी म्हणून ह्या जाग्या वेळा सगळ्या समस्या खातीर मागतालो सौम्या जेजू आमच्या मध्ये तू करोस हजार आसाय आज तुझे मुखार हात उबारून हांगासर मागणे करून आसच्या समेस्त कुटुंबाचेर तुजी आशीर्वाद घाल म्हणून आमी मागता कुटुंबाचे वडील हांगासर आसा जावंक पुरो तांणी तांच्या जिणेंत दिसपट्ट्या ग्रासा खातीर कुटुंबाक पोसच्या खातीर कसलेंय काम या बिझनेस ते करनासात ताजेर तुजो आशीर्वाद घाल म्हणून आमी मागता तांकां जायतो प्रतिफळ लाभय कितेंय वायट थंयसर तांच्या जिणेंत आसा जाल्यार ते सकट पयस कर म्हणून आमी तुजे कडेन परतून मागता तशेंच मागता आमी कुटुंबाच्या आवय बजत तांच्या भुरग्यांची बरी जतन करूंक तशेंच तांणी करच्या कामाचेर दिसपट्ट्या ग्रासा खातीर जी भायर काम करनासा तांचेर तुजो आशीर्वाद घाल म्हणून आमी मागता कुटुंब एक कन्न बांदून हाडूंक जाय अशी कृपा तांकां समेसांक लाभय म्हणून तुजे कडेन परतून मागता तशेंच मागता आमी कुटुंबांत आसच्या भुरग्यां पासत सक्तांनी सांगता एकवट आंजियोंक जाय अशी कृपा तांकां समेसांक लाभय प्रत्येक जावन सरेस्परा आज तुज्या मुखार घेवन आयल्यान खंयच्याय तराची ती पेटिशनां ती घेवन आयल्यान जांपुरा हांगासर युट्यूब लायव्हर पळोवन आपली पेटिशनां दिवन आसात जांपुरा हांगासर बरोवन हाडल्यान बरोवन गेल्यान जांपुरा बऱ्या भलायके खातीर मागोन आसात बऱ्या आर्थीक परिस्थिती खातीर मागोन आसात बऱ्या मानसीक भलायके खातीर मागोन आसात त्या खंयच्याय रितीची ती भलायकी तांकां जाय ती घेवन ती तुज्या मुखार आयल्यान आनी कितेंय तांच्या काळजाच्या गुणांत अशे अत्रेक मागणी विनवण्यो घेवन तुज्या मुखार हांगासर आसच्या समेस्त तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल कित्याक म्हळ्यार तूं जावन आसाय दयाळ आनी काकुलदार तुज्या भुरग्यांनी मागलेलें तूं नांव म्हणून आसन तांकां फाव करताय आज प्रत्येक जावन हांगासराच्या समेस्तांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल तांणी मागल्लें तांणी उसारून मागल्लें तांच्या काळजाच्या गुणांत आसचे सकट तुज्याच मोगान आनी दयेन फाव कर म्हणून तुजे कडेन परतून मागता म्हज्या मोगाचे न्हू ह्या वेळा माग्या प्रत्येक तरान हर एका बंदखणींतल्यान सुटका आमच्या सगळ्या पिड्या खातीर माग्या आमच्या घरान कोण पिडेस्त आसात आज मोतीची पिडा कुडीची पिडा अस्कत काय थोडी पिडा लैंगिक संवयीची अनेक पिडा हे सगळी पिडा आमकां सोडून वचूं दी अनेक पिडा सोऱ्याची गांजाची ड्रग्साची अनेक पिडा आसा हर एक कडी गाडी सांगता रावची शिरापचे हे सगळे पिडा आमकां सोडून वचूं दी एक निर्मळ काळीज तो जेजू आमकां रसून दिवन द्यायच्या दिसा सगळे आमचे दोळे धांपया सगळे आमचे दोळे धांपया आनी मागया वेळा दयाळ जेजू काकूदार जेजू आमच्या सांगात आसा वेळा हा जांफ्रो तुझ्या कुडीचे विशयान खंय हात लायला ते सुम्म जाला जांफ्रो थंय कितें हात लायले तुका कळना जांफ्रो आज मागा कोणा उबे रावूंक जाय तसना मागा कोणा शिरो आज गट जालात ते शिरो सडील जावनात माग्या तांचे खातीर आयचे दिसा मानसिका पिडेन आसात तांचे खातीर माग्या उस्मडेची पिडा आसा कॅन्सर हांगा कितलो कॅन्सर आसा ओडोरे बावयलो म्हणून जिबेचे कॅन्सर ताका माग्या कोणा ओपन हार्ट सर्जरी करची म्हणला ओडोरे अनेक भावयला डायलिसीस किडनीन समस्या आसा हांगा किडनीन कितलो लोकांक समस्या जिजू मुखार उबार या कितले लोकांची आज विंगड पिडा आसा
मोती चिपडा घरान समाधान ना अडकळ्यो इरार बेजार आहे तो जेजू तुमकां आपटलो एवढो विश्वास अकरेसो वेळ जावन आसा 10 मिनिट अकरेसो वेळ हर एका पिढ्या खातीर मागाय वेळा थोडी संवय आसा तुमकां सोडन सुदी हर एक घडी नाका जाल्ल्या वायट उतरां बसचे नाका जाल्ले वायट जोक्स करचे मात्र न्ही वायट पितुरां पळोवची ही अनेक पिढा जावन आसा ती आमकां सोडन सुद्याची दिसा सगळ्या देवसरांची सकत आमचे तोंड भायर सरों दी एक नवे जिवीत आमकां मेळों दी 18 वर्सां देवसरान बागवयल्ल्या त्या स्त्रियेक जेजू म्हणटागी बाये भियानाका आनी नीट उबी राव हांव तुजे लागीं येयला तो जेजू आमच्या मदें हजर आसा तुमचे दोळे धांपया खंय तुका पिडा आसा त्या सुवातेर हात लाय जावं फुरो गांठ आसा गी जावं फुरो खंयचे पाटीच्या कानाक कठीण फडाफड आसा गी वळवळटाय गी तूं तुज्या घरान कोण हांतुळणार आसा गी कोणी शुगर पेशंट आसा गी बोटां कट केला पांय कट केलात गी जावं फुरो ताका ह्या सुवातेर मागण्या येवन जावना गी कोणी बेबदेपणाची आसात गी वायट संवयेक सांपडली आसात गी अस्कतके सांपडली आसात गी दोनी हात वयर वारया दोनी सगळे अकरेचेर मागया कंटिन्यू स्तुती करा वळा जेजू जेजू प्रत्येक सुमेची सकत तुमच्या कुडीचे विषय वळोवन दी इवन ट्राय करा तुझा हात वयर मारून ट्राय कर उबे राव क्या वळा ट्राय कर उबे राव क्या वळा जेजूचे नाव उलो मारे वळा प्रत्येक तरा सुमेची दैवी सकत तुझ्या कुडीच्या विश्वाने वळोवन दी वळा तुझ्या कुडीच्या विश्वाने वळोवन दी वळा जांफ्रो उबे रावंक जायना जांफ्रो दिमी घालूंकच जायना ह्या वेळा जेजू क्रिस्ताच्या नावान परतून एवढे सकत वळोवन दी वळा विश्वासान मागो सुरू करा कंटिन्यू मागो सुरू करा कंटिन्यू मागो सुरू करा जांफ्रो तुझी गप्पी मोग करूंक जायना जेजूची सकत या कुडीच्या विश्वाने वळोवन दी वळा दैवी सकत वळोवन दी वळा एवकरिस्तीची पदवी वडा तळान मागया वडा तळान मागया आम्ही वळा सम्याची सकत वळोवन दी वळा वळोवन दी जेजू आमकां आपड जेजू या वळा तुझे सकत वळोवन दी जेजू या वळा जेजू आमकां आपड जेजू जेजू आमकां आपड जेजू आमकां आपड जेजू आमकां आपड 3 दिसा तुझ्या लागीं राव शिवराय जेजू या बांधकडे सुटकाला पळय जेजू अरे वाईट तो निवार जेजू तुझी सकत आमच्या वळोवन दी तुझी सकत साकळी उलो मारया जेजू साकळी जेजू उलो मारया काही पिडा आसा दिसवा जेजूच्या समर्पित उलो मारया वळा तुझ्या समस्या जेजू उलो मार तुझ्या कष्टांत जेजू उलो मार तुझ्या अस्कतांत जेजू उलो मार तुझ्या बेजारांत जेजू उलो मार जेजू त्या जेजूचेर पातळी धर मागया वळा ताची सकत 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 ताची पदवी जाणेकाची देवण येऊ वळा जेजू जेजू आपड आमकां जेजू या पिडेचो निवार आयसीयूत आसल्या वेंटिलेटर आसल्या मरणाच्या कडेर आसल्या लास्ट स्टेजीर आसल्या जेजू आज कॅन्सर वळवळटल्या सगळ्या संसाराच्या लोकांचेर कामू देवय जेजू जेजू आज किडनी डायलिसिस कितलो लोक आज संसारात कष्टात जेजू तांचे कामूत कर जेजू कितलो ओपन हार्ट सर्जरी म्हणला सुम्या हार्ट ब्लॉक आसा म्हणला जेजू आपड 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 जेजू संसाराच्या सगळ्या सुखाला पळय दुबाव खन बेजाराय अस्कत काय मानसिक पीडा आमकां सोड सुद्या वळा जेजू जेजू हालेलुया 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 जेजू तुझ्या रक्ताने नितळ कर जेजू सगळ्या मनकडे आमकां सुखाला पळय जेजू तुझ्या स्पिरिट आमकां बोल दैवी सकत वळोवन दी दैवी पद वळोवन दी जेजू हालेलुया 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 शारे रे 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 हरी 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 जेजू हरी इतल्या हांगा कंपौंडा भितर आसल्या युट्यूबार मागणा आयकतल्या हजारां लोकांच्या जीवनामध्ये दैवी सकत दैवी पद हालेलुया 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 सगळ्या मेताळ्यो पेटोवन जेजू कारका दी ओडा तणा
हालेलुया Hallelujah. कितलो अपर में देवाचो मोग तो हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. तुझ्या मोगाचें सदां सुम्या ते विश्वासी जावन राव हालेलुया Hallelujah. देव क्रिस्त ते बळवून जावन राव हालेलुया Hallelujah. कितल्या लोकांक समाधान मेळ्ळे कितें एक बरेपण लाभलें न्ही टात वयरपान जेजूक आमी अर्घा दिवया कितल्या लोकांक प्रायज जालो ताळयो पेटोवन जेजूक आमी अर्घा दिवया हालेलुया Hallelujah. कितल्या कुडी ते घटाय मेळ्ळी वेन उबे रावन सकत मेळ्ळी अशें कोणा अनुभव जाला जाल्यार नीट टात वयर बारी आमी जायते लोक कित्याक म्हणल्यार कोणाक चलोवंक जायना जावं फुरो हांगा मुखार येवंक जावचें ना जावं फुरो शिरांत अस्कत आसती जावं फुरो हाडान तुमचे बोळनातले जावं फुरो आज जेजून जायते म्हण हात लायला हालेलुया Hallelujah. ताळयो पेटोवन आमी जेजूक अर्घा दिवया हालेलुया कितलो अपरमेत देवाचो मोग तो आमकां समोर हालेलुया सगळे ताळे पेटोवन सगळे ताळे पेटोवन त्या जेजूक अर्घा दिव्या वाकाण्या दिनवासी म्हज्या मोगाचे न्हू सगळे कशालपणे ताका अर्घा दिव्या ताळे पेटोवन सगळे ताळे पेटोवन ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ म्हणया जण एकले ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ ಅದು ಪಾಪಿಯ ರಕ್ಷೆಗೆ ಪ್ರಾಣವ ನೀಡಿದ ಪ್ರೇಮ ಮಹೋತ್ಸವವು ಅದು ಪಾಪಿಯ ರಕ್ಷೆಗೆ ಪ್ರಾಣವ ಯೇಸುವೆ, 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 ಯೇಸುವೆ. ಮಹೋತ್ಸವವು ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಉನ್ನತ ಪ್ರೇಮ ಎಂತ ಮಹೋನ್ನತವೋ हालेलुया Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, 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 हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, hallelujah. हालेलुया Hallelujah, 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 हालेलुया hallelujah, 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 हालेलुया hallelujah, hallelujah, hallelujah. हालेलुया हालेलुया अर्घा तुका सुम्या जेजू महिमा तुका सुम्या जेजू महिमा तुका सुम्या जेजू जेजू मुझ्या राया जेजू मुझ्या सडवंदरा जेजू मुझ्या जीवदातरा हांव तुका आराधन करता हांव तुका वाकणटा हांव तुका स्तुती करता हालेलुया Hallelujah. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. निमाण्या बेसांवा आमी जण एकली ताय जावया आमी सगळे दिमी गेले आमच्या मुखाचे हे 3 दीस ताच्या हजारपणांत आमी आसल्या आज खंयचे ना खंयचे बरेपण तुका ते जिजून लाभयलास कित्याक साम 94 वर्स 14 म्हणटा गे तो आपल्या परजेक सांडसोय ना सोडसोय ना तसो जिजू आमच्या मदीं हजार आसलो ताच्या हजारपणांत तुमी रावल्या कोणाकी तो सोडसोय ना आनी सांडसोय ना 3 दीस ह्या वतान ताच्या हजारपणांत तुमी रावल्या त्याच ताच्या मोगाच्या भुरग्यांक तुमकां जण एकल्या तो आशिर्वादांनी भरतलो ते जेजू निमाणें गायन म्हणया वेळार Sacramenta. उल्लासाने स्तुतीजा पृथ्वी महिमा ससना ससना एका
ये देवा विचित्र सक्रामेंता काल तुझ्या कष्टांचा उगडास तुवें आमकां सोडलाय. तुझ्या सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बगी सरगो. तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी राज करताय ससनाच्या ससना. एगडी त्या जेजूचे नदारलाय आमच्या मुखाचे त्याची बेसांव घेऊन आम्ही घरा वयता आसतना एक माया मोगाची जिवीत आमी जिवया. शांती समाधान आमच्या घरान तो जेजू लाभो सदांच आमच्या सांगाता तो आसा. तकले बागोवया आनी नमस्कार कर तो जेजूक म्हणया, जेजू ये म्हज्या कुटुंबात, ये म्हज्या घरांत, ये म्हज्या जिवितान, ये म्हज्या काळजान. जेजू जेजू अर्गा तुका सुमिया जेजू, अर्गा तुका सुमिया जेजू, हगळाप तुका सुमिया जेजू, हगळाप तुका सुमिया जेजू, पदवी तुका सुमिया जेजू, पदवी तुका सुमिया जेजू, सुमिया जेजू. सुमिया जेजू. तुवें केल्ल्या सर बेसांवा खातीर, तुवें केल्ल्या सर्व बेसांवा खातीर, तुवें दिल्ल्या सर बेसांवा खातीर तुवें दिल्ल्या सर्व आमी बेसांवा तुका खातीर, अर्गा दिता, आमी तुका अर्गा दिता, आमी तुका वाखणटा. आमी तुका वाखणटा. हालेलुया. हालेलुया. तुमचे दोन्ही हात वयर भरा पाठवेच्या पैणा खातीर मागाया वळा. सुमिया जेजू सुमिया जेजू. आमच्या पैणाचेर आशीर्वादित कर. आमच्या पैनाचेर आशीर्वाद दिता. सुमिया जेजू सुमिया जेजू. आमकां राखून व्हर, आमकां राखून आमकां सांबाळून व्हर, आमकां सांभाळून सुरक्षीत तरान सुरक्षीत आमच्या घरान पाठी परतय. आमच्या घरा पाठी हालेलुया. हालेलुया. दोनी हात परत एवढे वयर बरें पयस पयस देवन येयला. तुमकां जण एकला जेजूच्या मुखार बरें सुरक्षीत तरां तो जेजू तुमकां व्हरून पावोवन दी, राखोवन दी, सांबाळून दी. फावो त्या वेळार तुमकां वेकला मेळोवन दी. आज पयसतान कोण आयला, तुमी खंय खंय जावन तुमी आयला जावं फ्रो मँगळूरच्या आसतना खंयच्याय गांवांत तुमी आयला, तोच जेजू तुमकां राखोवन दी, सांबाळून दी, सुरक्षीत तुमी घरा पावता म्हणसरी तोच जेजू तुमकां आदार घेवन दी. मोतीक समाधान तुमच्या कुटुंबा आशिर्वादांनी भरून दी म्हणून मागया. हालेलुया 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 हालेलुया. परत एवढे आमचे दोन्ही हात वयर बरे म्हज्या मगाच्यानो प्रत्येक तरा हांगाच्या सगळ्या याजकां खातीर मागया, ब्रदर्सां खातीर मागया. आदार दिला आमकां जायते रिटेर मांडुराण जायतो वावर केला. वॉलंटियर्स कितले हांगा आसा तांकां जण एकल्यांक सुमेचे ते समर्पीत मागया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया हालेलुया. जेजूच्या रक्ता नितळ कर तांकां बळ भलायकी दाबय, ताच्या मिसांवान जैत दाबय. हालेलुया. अर्गा तुका जेजू. अर्गा तुका जेजू. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. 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 प्रेज द लॉर्ड. म्हज्या मोगाच्यानो प्रत्येक तरान देवाक आमी अर्गा दिवया. कोणा वचूंक आसा फाटल्यान तान आरामार वसा आनी हर एका दिसा आमी तुमच्या खातीर मागतले. हांव प्रत्येक तरान फादर रोवेलाक काळ जातावन आमी देव बरें करूं म्हणया. प्रत्येक ताळयो पेटोवन आमी थँक्स म्हणया. कित्याक म्हणल्यार येदो व्हडलो अवकाश तुमकां जण एकल्यांक खण दिला. फादर मुखार सगळे वडा तरान ताळयो पेटोवन ह्या जाका थँक्स म्हणया. फादर बाबा सकडा पाटयेच्या पयलें तुम्ही बसले चेहरा रोकाच्या पंदाक आट्टी मारून दवरची. सकडा लागी खालते विनंती. तुम्ही बसले ती सर चेहरा रोकाच्या पंदाक आट्टी मार दवरची. सर पयले चलोवन येतात आनी सकल वेचे 2 व्हिलर आनी 4 व्हिलरांनी वर कोणी चलोवचें ना. दया करून म्हज्या उजव्या कुशीन आसच्या त्या गेटी कडेन थोडी कारां आनी 2 व्हिलर